हरे कृष्णा. स्वागत आयचे सेशन अंतू आजी आमगेलो टू अँकर कोरवासाची श्री दीपक शेनाय आणि श्रीमती नीलिमा शेनाय त्यांनी बँगलोरात पण जॉईन झालेलं असं. ओव्हर टू यू दीपक शेनाय आणि नीलिमा शेनाय, तुमक मुखार सुनहोरी आता. हरे कृष्णा. यो अन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यग्रशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वकादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. ॐ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. ॐ प्रथम जावन आमगेल्या देवाला गुरुवर्याला स्मरण करून हांगा ह्या सत्संगाक मेळलेल्या सकट जनांक आमगेलें स्वागत सांगता. आमगेलें नांव दीपक शेणै, ही आमगेली बायल नीलिमा शेणै. आम्ही प्रस्तुत बँगलोर वास करून आसा ती, तर मूलतः कारकळच्या. भागवताच्या द्वितीय स्कंदांतू सांगितलं असं, आयुर्हरति वै पुंसां उद्यन अस्तं च यन्नसौ तस्यर्थे यत्क्षणो नीत उत्तम श्लोक वार्तया म्हणून. आता सूर्य सकाळी उदयता, सांजवाळा अस्त जाता, तशेंच एक दिवस जल्ला म्हणून म्हणयात. एक दिवस जल्ला म्हणारी आमगेल आयुष्यांतुला एक पावलो एक स्टेप आम्ही मृत्यू तेकडे दवरला म्हणून सांगितलं. फॉर एक्झाम्पल आता 27 इयर्स, एक वर्षातुला ना 27 तार कशी मिगल आयसू कंप्लीट जाला म्हणून म्हाका कळलेलं ना. तशी त्या 27 आशिला केदन 72 जावन केदन 92 अँड सो ऑन जावन केदन मृत्यू येण्यात राबता म्हणून आमकां कळलेलं ना. तशेंच आम्ही कोरका जाल्यार कसं ना, तेन्ना बृहदारण्यक उपनिषदांतू आमगेला महर्षिवर्यान सांगितलं असतं, आत्मा वा अरे दृष्टव्यः श्रोतव्यः मंथव्यः निधिध्यासितव्यः म्हणून. दृष्टव्यः म्हणारी दवा पळोवका म्हणून म्हणाल असं. कलियुगांतू दवा पळोवचा तितली सुलभ विषय नाही. कसं लाको म्हणारी ऑफकोर्स मस्त नमने दोष असतात, ती कर्माले पस तितली सुलभ बेरी दवाला दर्शन सुलभ नाही आमका. जाल्यार देवाल अनुभव जाव येता म्हणून आमगेले संत सांगता ती. अनुभव म्हणारी फॉर एक्झाम्पल आता कसं की एक कष्टार असताना दवा म्हणलं तवळी देव म्हाका पावलो रा म्हणून आमी म्हणता ती. त्या अनुभव नाही आमका, त्या दवाक आमी पळयला म्हण जायना वा, ताका दृष्टव्य म्हण जाला. तशी जी श्रोतव्य, दवाल कीर्तन ऐकूच्या, दवाल कथानक ऐकूच्या. आता आमी कसं ऐकताची पळयताची ताच्या आमकां एक गोड लागता, गोडी लागून ताजे वयर एक आमकां मन लागता. आम्ही भारतीय म्हणता ती म्हणा ब्रह्मविद्याया ये निरताः ते भारतीयाः. नॅचरली आमकां एक टेंडन्सी असता कशी म्हणारी दवाल विशयांत आलोचन करूक. टोटली एक ब्रह्मविद्येंतू आमगेला मन केन्नाय तत्पर जावन आसता, जाल्यार हांगाच दोशा निमित्त ते आमकां ओपन अप जावन आसतना. तशीची आता मुखार सुनू श्रोतव्य दवाल कीर्तना श्रवण, दवाल कीर्तनेच्या कथाच्या श्रवण करका जालेला. तशी मुखार सुन येवच्या मंतव्य. आता मी एक शुगर कॅन आसा, एक पीस काडून तोंडा घालून दवरली म्हणारी ताजे आमकां गोड कळना. त्या चाबून ताजे रोस गिळटा मात आमकां ताजे गोड कसं ना म्हणून कळटली. तशीच दवाली आमी पळयलेले आशिल्ता दर्शन जावो, आयकलेलं कीर्तन जावो, वापास पुनरावर्त केलेलं तवळ मात्र ताजे एक गोड लागतली. दॅट्स कॉल्ड मंतव्य. मुखार सुन येवच्या निधिध्यासितव्य. निधिध्यासितव्य म्हणारी कलियुग जनाक आमकां सुलभ नाही ता, जाल्यार ही दवाला गुरुवर्याला एक तांगेले आशीर्वादान जावच्या साध्य आसा. म्हणल्यार मन एकत्र करून केवल थंय मात्र कशी ध्रुवान तागेले भितर परमात्मा पळयल पळा त्या विंगड पुरा विषय सोडून मन एकत्र करून पळोवचाक निधिध्यासितव्य म्हणटा ती. ह्या पुरा आमकां मस्त विषय आसा ती. जाल्यार आमगेल्या महर्षी वर्यान कोण आमगेले पूर्वज आसा ती ताणें आमकां रेडी रेकनर करून दिलेलो आसा. एक वेळा एक सनी एक कथानक कसं ना म्हणारी एक वेळा आमगेला देव वेदव्यास विष्णूलो साहित्य रूप तो
सरस्वती न्हंयची तीर आली तोंड सन करून एक ल्हान तोंड घेवन बसून आसता तेन्ना नारद येता नारद येवन ताका निमगिता दवा तो नारद म्हणून व्हड सेवक आमगेला दवाल व्हड सेवक नारद व्हड भक्त तो येवन दवाला निमगिता दवा तू कसं इतली सन तोंड करून बसला म्हणून म्हणटाना वेदव्यास म्हणटा वैर नारदा हांव सत्र पुराण बरयला उपपुराण बरयला महाभारत म्हणले व्हड कथानक समेत बरयला जाल्यार हांव एक लोकां खातीर कशें एक हांव कॉन्ट्रिब्यूट केला तांगेर खातीर कशें की एक दिला तांकां उद्धार जावचो मार्ग दिला म्हणल्यार म्हाका सॅटिस्फॅक्शन ना म्हण म्हणटा आता हांव कसं करी येता म्हण म्हणटा नारद अशे 2 हात जोडून ताका सांगता दवा वेदव्यासा तू प्रत्येक केलेलो आसा जाल्यार मुखारसून येवच्या कलियुगा जनांक मस्त दोष तांणी ऑलरेडी घेवनूची जन्म येता ती तांकां उद्धार जावचाक एक भक्ती प्रधान जावन आशिल्ले तू ग्रंथ बरयनी नव देवा म्हण म्हणटाना वेदव्यास म्हणटा कसन खंयचे ग्रंथ बरोवका म्हणटाना तेदन नारद ताका म्हणटा तू भागवत महापुराण बरय म्हण म्हणटा तेदन आमगेले देव वेदव्यासू तागेले एक मस्त परिपक्व जावन आशिल्ले तसले त्या वयारी भागवत महापुराणाचे रचन करता आनी तो 12 स्कंद आसा ती 12 स्कंदांत आमी दवाल एक 24 and above मस्त दवाला वर्णन केलेलं आसा अवताराच्या वर्णन केलेलं आसा तांतूय दशम स्कंद एकादश आनी द्वादशांत प्रधान जावन आमी भागवत पळयल्यार दशम एकादश द्वादश ह्या 3 स्कंदांत कृष्ण कथा कृष्ण लीला कृष्ण प्राधान्य जावन बरयलेलं आसा तांतूय दवान 24 and above अवतार केला आम्ही कलियुगांतू इताक कृष्णाला आराधने प्राधान्य म्हण म्हणणारी कलो कृष्ण म्हण म्हणतात कलो कृष्ण म्हणणारी कलियुगाच्या लागी अशे युग खंयचे म्हणत द्वापर त्या द्वापरांत आयलेलो देवाल अवतार कृष्ण अवतार सो ताजी लीला ताजे एक श्रवण ताजे कीर्तन केलें तवळी आमगेले आत्मा दोष दूर जावन आमगेले एक आत्म परमात्म तत्व आमकां अर्थ करून घेवचाक रियलायज करून घेवचाक एक वाट मेळटली म्हण आसा आता मी कृष्ण लीला म्हणतात त्या लीला म्हळ्यार कसं नाही त्या कसं कृष्णान केल्यार माझं कसं लीला म्हणतात आम्ही व्हड काम कृष्णाला म्हणजे कृष्णान व्हड काम केला मनशान केल्यार व्हड काम म्हणून म्हणतात कृष्णान केला ताका लीला म्हणून कसं लागता कृष्णान केल्यार आम्ही पक्कन एक व्हड काम केल्लें म्हणतात आम्ही त्या करची तर आमकां मस्त एफर्ट आसत मस्त एक घर बांदचे एक देवस्थान बांदचे एक मोठं मंदिर बांदचे म्हणतात जाल्यार एक व्हड काम त्या काम करच्याक आमी कितले एफर्ट घालून करतात तर कृष्णान करता जाल्यार व्हड काम करता ताका तितलो व्हड विशय न्ही आमी कशें अशी उलयता आसतना हात लायता ती पांयां लायता ती असं की बरं एक्शन करता दोळ्या रेपे लायता कितले ताका कितले एफर्ट जावता तितले एफर्टांनी व्हड काम करता कृष्ण कोणेय देव जाल्यार तितले व्हड काम करच्याक तांकां एक मस्त एक एफर्ट म्हणलं घेना ताका ताजे भितर एक लीला म्हणून देवान लील कसल्या करता ते कृष्णान लील केल्या म्हणून देवान लील कसल्या करता आमगेर उद्धारा खातीर करता आता वेद आसा ती वेदांत आसा ती मस्त नमणे उपनिषद आसा त्या वदिला तितून सुलभ दरी आमकां कलियुगा जना दो व्हड ग्रंथ बरयलेलो व्हड पंडित जना दो अर्थ जावचे विशय म्हणून सांगचे कशें आसा तशें अर्थ करूंक साधन ताका एक एग्जाम्पल कशें देव चलयता हांव अशें चल आयला तूं अशें चल का अशें चल्यार हांव एक राखला भक्तांक राखला हाका राखला ताका राखला म्हणटा आमकां मना वता हा हें अशें वेदा बरयलेलें हें तूं बरयलें आमकां राखची खातीर देवान करचें ताका एक लीला म्हणटात तशें एक लील बायकोच्या मिशील आसा ती आजी पुतना उद्धार म्हळ्यार एक चंद कथानक आमगेला देवान तागेला 1 महिने भितर जाल्यार तसं लिहिल्या तागे जन्म घेवन भूलोकारी 1 महिने भितर केल्यार तसला लीला ती सो आयज आमगेला स्पीकर आज आमकां पुतनाल काणी सांगून देवाल विशयांतू आमके इतले टाइम आमगेला संपूर्ण जावन उपयोग सद्विनियोग जावचाक आमकां सहाय करूक आज येतासाची हिज ग्रेस अनंत राघव प्रभू पूर्व दीक्षा नाव तांगेला श्री अमित किडी आणि मूलतः मुंबईच्या एक देव धर्म म्हणून नंबून आयलेले एक चांग घराण्यांतून आयलेले आसाची आणि इस्कॉन आवटू 2001 तुल्यान एसोसिएटेड आसा ती प्रथम जावन तांणी इस्कॉन चौपाटी थंय जॉईन जावन मुखार सुनू गोवर्धन इको विलेज
ते रेसिडेंट मॉन्क जावन 2009 तुलान ते त्यांनी सेवा दिता आसाची. त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन कॉमर्स आणि इकॉनॉमिक्स हंतु त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्न मुंबई युनिव्हर्सिटी तू त्यांनी शिकिल आसाची. तदनंतर त्यांनी मस्त कॉर्पोरेट सॉर्ट काम केलेलं आसाची. ॲप्टेक कम्प्युटर्स, रिलायन्स एनर्जी मुखारसून हसला मस्त कॉर्पोरेट सॉर्ट काम केलेलं आसाची. आता प्रस्तुत त्यांनी गोवर्धन इको विलेज आणतो गेस्ट रिसेप्शन अँड हॉस्पिटॅलिटी ह्या एक सेक्शन आणतो सेवा दिता आसाची. तशीच ही त्यांनी मस्त उपन्यास दिता ती लाईफस्टाईल प्रिन्सिपल्स, व्हॅल्यूज, कल्चर्स, गीतोपदेश इंडियन्स मात्र नाही मस्त इंटरनॅशनल ऑडियन्स आगे त्यांनी उपन्यास दिता ती. तशीच मुखारसून मस्त त्यांनी कॉर्पोरेट प्रोग्राम्स ह्या सगळे विषयांत दिलेलं असं. प्रस्तुत त्यांनी एक इव्हेंट मॅनेजमेंट प्रोग्राम्स करतात गोवर्धन इको विलेज आणि मस्त विंगड प्लेसेस आणतो. हिज ग्रेस लोकनाथ स्वामी, हिज ग्रेस देवामृत स्वामी, हिज ग्रेस दीनबंधू प्रभू, हिज ग्रेस इंद्रद्युम्ना स्वामी, हिज ग्रेस गोवर्धन प्रभू हानी पुरा उपन्यास दिवन तसं रिट्रीट्स आणतो. हानी इव्हेंट मॅनेजमेंट स्कोर नो मोर दॅन 3,000-4,000 डिवोटीज ಅಂತ येऊन मस्त एक त्याचे एक फल भोगीलस हानी अरेंजमेंट केलेलं आणतो. तशीच हानी गोवर्धन स्कूल ऑफ योगा हांगा 1 month कोर्स आणतो ते फॅकल्टी जाऊन काम करत असतात. तशीच ही इस्कॉनाच्या मस्त इव्हेंट्स लाईक जीबीसी मीटिंग्स, जीबीसी कॉलेज हांगा पुरा त्यांनी मेन कोऑर्डिनेटर्स जाऊन असतात. अनंत राघव दास तुमका आमगेला स्वागत. ओव्हर टू यू. Hare Krishna. Am I audible? ऐकू येतं sir? वही प्रभुजी. Everything, can everybody hear clearly? Yes, ऐकत अस. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Ajnanatimirandasya Jnananjanashalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namaha. Nama Om Vishnupadaya Krishnaprishtaya Bhutale Srimate Bhaktivedanta Swaminiti Namine Namaste Saraswate Deve Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatya Deshatarine जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासदि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर आजचे सॅटरडे इव्हनिंग सत्संग आणि आम्ही नवीन सिरीज सुरू केला डिमन्स ऑफ वृंदावन म्हणून. परंतु सगळ्याला हार्दिक स्वागत असं. फर्स्ट ऑफ ऑल दीपक शनाय आणि निलिमा शनाय हांगेल खूप आभार असं. आय थिंक फर्स्ट टाइम तुम्ही आईची प्रोग्राम असत की फर्स्ट टाइम प्रोग्राम आता मी अटेंड करून होता आणि आता होस्ट झाल्या ती. आणि इट लाईक त्यांनी इंट्रोडक्शन दिला, इट लाईक त्यांनी भागवतम नारद मुनी आणि व्यासदेवाविषयी सांगलंय कशी भागवत म्हणले. व्हेरी इन्स्पायरिंग. थँक्यू आणि वेलकम टू दिस भागवत पुराण कोंकणी फॅमिली. आणि every time I come here, every time I see it like bhakta, it like family. आमगेल भागवत पुराण कोंकणी hantu join जात तसं. And each and every one is like a diamond. एक वज्र म्हणके त्यांनी इथे शाईन करत असत. आणि स्पेशल थँक्स टू भागवत पुराण कोंकणी टीम, मुरलीधर चरण प्रभू and family and the entire team for taking and to another level. भारी लाईक कोण त्यांनी मॅनेज करत असत. Although I am not able to attend many of the programs, but I am updated every time. Continuous कसं ना कसं सुरू असत. आता गीता जयंती शिलाय सगळ्या जणांनी गीता वेर लेक्चर झालंय, मग गीता रिसायटेशन केलंय, मग विंगड इव्हेंट चलतस, मग बाल उत्सव चलतस, सांग चल्डवा लाईक प्रोग्राम,
तांगेल ड्रामा, तांगेल विंगड विंगड रिसाइटेशन. So complete family package hanga kella. Very very grateful to Muralidhar Charan Prabhu and all of the devotees. आणि जितले लोक ऐकतात जितले लोक पार्टिसिपेट करतात हंगेल मस्ती आभार असं. आणि त्यांनी एक कलियुग आणतो मस्ती कठीण असे या सगळं. देवाविषयी ऐकूच आहे, देवाल प्रवचन ऐकूच आहे, या सगळं मस्ती दुर्लभ झाला. तर या जगान तू इंटरनेट एज आणतो सकड तुमगेला इथलं सकड अवेलेबिलिटी असून तुम्ही देवाक आणि हरिकथा जितली इम्पॉर्टंट दिसतच. दॅट इज व्हेरी व्हेरी इन्स्पायरिंग. सो थँक्यू. तर आमगेली सेशन आम्ही सुरू करत असो ती डीमन्स इन वृंदावन. श्रीमद भागवतम आणतो 12 स्कंद असत आणि तांतू दशम स्कंद जे आहे सगळ्यांनी इम्पॉर्टंट सांगला कारण की तांतू ओनली कृष्णा विषय सांगला. जशी निलिमा शेणाय माताजीने सांगले की व्यासदेव त्यांनी इथलं सगळं ग्रंथ बरोवन पण एक सॅटिस्फॅक्शन नाशिले, पण एक आत्मतृप्ती नाशिले. आणि त्यांना तांगे गुरु श्रील नारद मुनी त्यांनी येऊन तांक सांगतात की हे व्यासदेव तू कसाला इथलं संतुष्ट ना की तू कृष्णाविषयी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री कृष्ण त्याची विषय देवाविषयी पूर्णतः डिटेल आण तू कसले ग्रंथ भरेन. आणि जे त्या इन्स्ट्रक्शन तांक मेळटा तेन्ना तांणी श्रीमद भागवतमाचे सुरू करतात. आणि श्रीमद भागवतम कसं आहे, इट इज अ कन्व्हर्सेशन बिटवीन शुकदेव गोस्वामी आणि परीक्षित महाराज. शुकदेव गोस्वामी कोण? साक्षात व्यासदेवाल पुत्र. शुकदेव गोस्वामी त्यांनी तागेले अन्नाले जे ऐकलेले भागवत त्याच भागवतांनी परीक्षित महाराज तांक सांगतात. आणि तांतू तांक फुल डिटेल आणतो सांगतात की कशी परीक्षित महाराजान विंगड विंगड क्वेश्चन घेऊन गेलेले. फर्स्ट क्वेश्चन आशिल्ले व्हॉट इज द ड्युटी ऑफ अ पर्सन इज अबाउट टू डाय. एक मनुष्य आता मृत्यू अवस्थेत तू असतो ताण कसल कोरका, कसल परिस्थितीत तू कसं कोरका ताणे तेन दोन भागवतम सुरू झाला. आणि मागीर सेकंड कॅन्टोन तू कशी क्रिएशन, कशी विंगड विंगड महत्त्व, कशी सकड होल मटेरियल युनिवर्स कशी क्रिएट जाता. मागीर थर्ड कॅन्टो थर्ड भागवतमात जे स्कंद तांतू देवाल विंगड विंगड अवतारा विषयी वर्णन जाता. जय विजयाल काणी येता. मागीर हिरण्यकशिपू हिरण्याक्षल वर्णन येता. मागीर हिरण्याक्षल कशी वध जाता ते सांगला. मागीर रघु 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 चौथ स्कंद येता थंय ध्रुव महाराजाल काणी येता. ध्रुव महाराजाल काणी जाल मागीर महाराज वेणाल काणी येता. मागीर पृथु महाराज देवाल आनी एक अवतार असो तांगेल काणी येता. आणि मागीर अशी अशी कोरनो फोर्थ कॅन्टो संपता आणि थंय मागीर पंचम स्कंद सुरू जाता. तांतू भरत महाराज तांगेल काणी येता. मागीर हेवनली प्लॅनेट स्वर्गलोक नरकलोक ताजे वर्णन असं. कशी स्वर्गलोकांत तू कसं कसं असता, विंगड विंगड द्वीप असं तांतू कसं असता, कशी थंयचे लोक देवाक प्रार्थना अर्पण करत असत. मागीर संची अध्याय येता तांतू अजामिला कथ येता. मागीर महाराज चित्रकेतूच कथ येता. वृत्रासुराच कथ येता. मागीर ताजी मागीर सप्तम स्कंदांतू सेवेंथ स्कंदांतू देव प्रल्हाद महाराज आणि हिरण्यकशिपू तगेल अवतार वर्णन असो. मागीर एथ कॅन्टोन तू समुद्र मंथन मेली कूर्म अवतार ताजे वर्णन असो. आणि मागीर नाइन्थ कॅन्टोन तू भगवान रामचंद्राल वर्णन असो. आणि मागीर आनी एक विंगड विंगड जे अवतार असो, मत्स्य अवतार असो, परशुराम अवतार असो, अंगेल वर्णन असो. आणि मागीर 10th कॅन्टोन तू एक्सक्लुझिव्ह खाली देवाल कृष्णा विषयी वर्णन असो. तर संपूर्ण भागवतमान तू जे दशम स्कंद असो ते सकळावन ओढ असो. तांतू मस्ती सकड चॅप्टर्स असो ती आणि एकदम डिटेल आणि तू देवाविषयी शुकदेव गोस्वामीन सांगता. तर
श्रीमद भागवतमाची दशम स्कंद सुरू जाता कशी पूर्ण जी पृथ्वी आशिल्ली ती पृथ्वी तू इतलं पाप जात आशिल्लें जी पृथ्वी देवी आसा मदर अर्थ शी बिकम्स व्हेरी मच पेन्ड तिका भारी दुःख जाता की इतलं पापी लोक आसा ती आणि इतलं सकट पाप चलता आसा तर ते पाप मिगेल मिगेल कशी उद्धार जाताले या जगात कशी उद्धार जाता म्हणून ती पृथ्वी देवी ती ब्रह्माजी लागी वता आणि मग ब्रह्माजीला वचून ब्रह्माजीला प्रार्थना अर्पण करता आणि ब्रह्माजी म्हणतात की अरे आणि तू मग काय करतो जायना तर ब्रह्माजी सकट 33 कोटी देवी देवता हांको वरनो क्षीर सागरान तू देव थई लक्ष्मी देवी मोटू नियमित रूप थई वास करता नित्य लीला करता तर देवाक तांणी प्रार्थना करता ती आणि देवाक सांगतात की देवा प्लीज तुम्हीच कसले हाजे हल काढया आणि ताजी कतिरी मागीर देव सांगता की हांव भारी भारी वगी मिगेल अवतार येता तस आणि त्या अवतारान तू हांव मिगेल ओरिजिनल रूपान तू हांव येता मस्तीपंत देव जे अवतार घेता ते विंगड विंगड देवाला अवतार असता शक्त्यावेश अवतार असता मायली देव एक व्यक्ती ल्हान तू शक्ती दिवन तो देवा म्हणजे कार्य करता लीला अवतार असता मागीर युग अवतार असता वेले कृष्ण अवतार मायली ब्रह्माजिल्ले लाईफ स्पॅनान तू एव्हरी वन डे ऑफ ब्रह्मान तू त्यांनी ऍज इट इज ते गोलोक वृंदावनात जे कृष्ण पळय त्यांनी प्रकट जातात या हाजेरी या धरती वैरी आणि मागीर त्यांनी तांगेल विंगड विंगड लीला करतात तर श्रीमद भागवतमांतू दशम स्कंदांतू फर्स्ट सेकंड चॅप्टरान तू कशी देवाला जन्म दत्ता आम्ही पळयता ती सगळ्यांक कंसा विषय होत असत तशी सगळ देवाला विंगड विंगड लीला असत तर देव कसला अवतार घेता ताजे उत्तर कसले देवानं भगवद्गीतेन तू सांगला यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य दात्मानं सृजाम्यहम् देव गीतेन तू सांगता जेन जेन धर्मावयर ग्लानी जाता त्यांना हांव धर्मरक्षक करच्या खातीर हांव प्रकट जाता आणि नेक्स्ट श्लोकान तू देव कसं म्हणता परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां जे विनाशकारी लोक असं तांगेल संहार करता आणि जे मिगेल भक्त असं तांकां प्रोटेक्शन दिता परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे हांव दर युगान तू धर्म संस्था खातीर धर्म परत एस्टॅब्लिश करच्या खातीर हांव प्रकट जाता तर देव विंगड विंगड अवतारान तू देवान विंगड विंगड कार्य केला तर तुम्ही पळयलाली बाकी सकट लिहिलान तू देवाला एक स्पेशल रोल असत त्यांनी खाली ते टास्क करचे आणि मागीर त्यांनी परत चमकले जशी नरसिंह अवतारान जन्म जाल्ले एक पिलर आता त्यांनी कसं केलंय सीता जन्म जाल्ले हिरण्यकशिपू पिसोन सोडले तांगेले वध जाले प्रल्हादाक चिके मोग केले प्रल्हादान प्रार्थना अर्पण केली आणि परत चमकली जितले सकट अवतार अस ते सकट सांसान अवतार अस कृष्ण लीलाक भगवंत श्री कृष्णाक पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणली सगळ्याहून व्हड म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम देवान स्वतः दाखवून दिला की आवची सकळ अवताराचो अवतार या आवची म्हणून हे देवाक आम्ही सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड अशी म्हणतात मस्तीपंता लोकांक अशी मनान तू येता की कृष्ण लीलान तू देवान अशी कशी केले देवान अशी कशी केले देवान या लील कशी केले देवान या राक्षसा कसला मारले तर म्हणूनची आमक एक मनान तू एक विचार आस का की देवाक समजचे तेवे इतली इजी ना कृष्ण गीतेन तू म्हणता नहम प्रकाश सर्वस्व योग माया मागता
देव म्हणटस की म्हाका समजूच मस्ती कठीण आसा, इझी ना. देवाक समजूचे मस्ती कठीण आसा. जर देवान तुमकां एम्पावर केलेले, देवान तुमकां कृप दिला मात्र तुम्ही देवाक समजूच जाता. अदरवाइज इट इज इम्पॉसिबल. तुमको एक उदाहरण दिता. साक्षात आमगेले जे सृष्टीचे निर्मिती करताले फर्स्ट क्रिएटर कोण? ब्रह्माजी. आता आम्ही इस्कॉनांत वसती, आम्ही ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायांत वसती. ब्रह्मा जे आसा ती तांणी फर्स्ट आचार्य आसा ती, आणि संपूर्ण सृष्टीचे तांणी मेन क्रिएटर, फर्स्ट लिव्हिंग बीइंग इन द एंटायर युनिवर्स ब्रह्माजी. ते ब्रह्माजी अशी एक पंथा आणि वैकुंठ वता ती, आणि वैकुंठाची तांणी वता ती तेन्ना थंयचे जे द्वारपाल असता त्यांनी तांकां निमगिता ती की तुमकां खंय वचचें आसा. तर तांणी म्हणटा ती अरे म्हाका भगवान विष्णू हांकां मेळचें आसा. तांणी म्हणटा ती एक मिनट हांव तांकां निमगून येतात आनी मेळचें जाता. मस्ती पंत आमी ऑफिसा वता ती आणि कोणाला अपॉइंटमेंट घेता ती, तर आमी निमगिता ती. हाँ सर है क्या? मागीर तो म्हणटा एक मिनट मैं चेक करके बताता हूँ. तशीची द्वारपाल कृष्णाला वता. तर वच्चे पुढे द्वारपाल ब्रह्माजी निमगिता हांव देवाक कसो निमगू का, कसं सांगका कोण आयला म्हणून. तर ब्रह्माजीक चिक्की अशी गर्व दिता, अरे हांव कोण म्हणून वचना हांवें. म्हण तो सांग देवा सांग ब्रह्म आयला. तर कोण ब्रह्म आयली? कोणाक 4 बोर्ड आसा तो ब्रह्म आयला. सांग. तर ब्रह्माक एक चिक्की अशी गर्व टाईप आशिल्ले. तर मागीर देवाक सांगले अरे ब्रह्मा आयला, तांकां मेळचें आसा. तांणी सांगता हांव 4 बोर्डाचो ब्रह्मा, हांव इतलो व्हड क्रिएटर, तांणी तुका मेळचें आयला. तर देवाक कळले की तागेले हातूंत एक थोडे अशी गर्व आशिल्ले. देवान सांगले ओके ताका ते आमगेले जे व्हड असेंब्ली हॉल आसा थंय येवचें सांग, हा हांव मेळटा. मागीर ब्रह्माजीक सांगता ती हा तुमी वच्चे ती थोड्या वेळा देव येता थंय. थंय एक व्हड अशी हॉल आशिल्ले, व्हड चंद एक हॉल आशिल्ले. त्या हॉला भितर तांणी गेल्ला आली. थंय तांणी पळयता ती 4 बोर्डाच न्ही, 8 बोर्डाच ब्रह्मा, 16 बोर्डाच ब्रह्मा, 32 बोर्डाच ब्रह्मा, 1000 बोर्डाच ब्रह्मा, अनलिमिटेड हेड्स ऑफ ब्रह्मा. तांणी एकदम शॉक जाता ती कोण हे. ताका तेन्ना दिसता की म्हाका दिसता हांव खाली हे सृष्टी चलयत आसा. तर तशी सकड हर एक युनिवर्सांत ब्रह्म आसा, अनलिमिटेड ब्रह्म आसा. आता इतलो व्हड ब्रह्मा ताका देवाक समजूचें जायना, जो ताका देवाक अंडरस्टँड करता जायना. तर मस्ती एक कठीण परिस्थिती. म्हणूची देव असं म्हणता भक्त्या माम अभिजानाति. आम्ही देवाक भक्तिभावान मात्र आम्ही देवाक समजू शकता. आणि ते एक मस्ती इम्पॉर्टंट ऍक्टिव्हिटी आसा आमच्या जीवनांत. आणि आम्ही डे टू डे लायफान तू जप करता ती, सेव करता ती, कीर्तन करता ती, वैष्णव सेव करता ती. हाजे सक्कड प्राधान्य प्रिन्सिपल कसले देवाक आम्ही प्लीज करचे, देवाक आम्ही आनंद दिवचे हाजे मेन येस. रूप गोस्वामी म्हणता ती ऑलवेज रिमेंबर कृष्णा नेवर फॉरगेट कृष्णा. आम्ही कसले करताना आम्ही देवाक उडगास काडचे हे आमगेले मुख्य एक प्रिन्सिपल. तर देव विंगड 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 लील करता ती. लील कसला करता ती मायली. फर्स्ट रिझन इज परित्राणाय साधूनाम विनाशाय दुष्कृताम. आणि सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट रिझन मेळ्ळी आमगेल म्हणजे जी कितले सकड कंडिशन सोल असत, इतले सकड आमगेले लोक असत हे भवसागरांत, तांगे उद्धारा खातीर देव स्वता येता. देव स्वता येता. जशी
जगन्नाथपुरींतू लॉर्ड कृष्ण बलराम आणि सुभद्रा तांगेल भव्य देवस्थान असं कलियुगाक विशेष तांगेले महत्व असं तशी म्हणटा ती की वर्षभर देवस्थाना असता वर्षांतू एक पंत देवस्थाना बाहेर येता प्रजाक पळोवच्याक भक्तां पळोवच्याक भक्ताक दर्शन दिवच्याक कित्या म्हळ्याली देवाक वत असं कलियुग असं आणि कलियुगान तू मस्ती पंता लोक डॉक्टरला वचना ती डॉक्टर मागीर घरकडे येता केन मनीस मस्ती सिरियस असता मस्ती काय नच असता ताका बेड्डा वयर उठावचें जायना तेन्ना डॉक्टर घरकडे येता तशीची हे कलियुगान तू साक्षात देव विग्रह रूपान तू असं नाम रूपान तू असं भागवत रूपान तू असं त्या देवाक प्रकट झाला जे साक्षात स्वरूपान तू लीला अवतारान तू पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्ण त्यांनी प्रकट जाता ती द्वापर युगान तू आणि अनलिमिटेड तांगेले इतलं मधुर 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 तांणी लीला करतात विंगड विंगड लीला असं ती आणि आज आमगेली सिरीज ऑफ लेक्चर आमगेल खंच्यावर असं डीमन्स ऑफ वृंदावन म्हणून वृंदावनात विंगड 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 जे राक्षस लोकांना वध केलेलं देवान आता एक मस्ती इम्पॉर्टंट पॉइंट मेळ्ळी मस्ती पण लोक म्हणतात की हाऊ कॅन गॉड बी सो व्हायलेंट देवान कशी इतल्या लोकांना मारलंय दे यू शुड नोट देव स्वतःहून कोणाक मारच्या वचनी हे कंस मामान सकळांक पेटयलेले पाप आमगेल कृष्ण रोज गायल सेव करतस सान फ्रेंड्सा वाटू खेळतस लोणी चोरी करतस हे सकड कार्यान तू देव बिझी अस तान तू कृष्णा डिस्टर्ब करच्या खातीर हे विंगड विंगड राक्षस तुम्ही कृष्ण लीला तू पळया ती कृष्णा इज एन्जॉयिंग हिज पास्ट टाइम्स मध मध्ये कंस मामा तांका विंगड विंगड राक्षसा पेटेस तर परत आम्ही हे भागवताचे 10th कॅन्टोचे बॅकग्राऊंड वच्चे बॅकग्राऊंडान तू आम्ही पळयता ती कशी देवाले देवकी 8वे पुत्र म्हणून देवाल जन्म जाता आणि जन्म जाल मागिरी देवकी एकदम भिवून वता की मुगेल सकड चेडूवांक मुगेल भावान इतले इतले इतलं वाईट परिस्थितीन तू मारला तिक भारी दुःख जाता तिक भारी भयंकरता की आता कसं करचें कशी हांव मुगेल चाइल्डाक प्रोटेक्ट करचें तर तेन वसुदेव म्हणटा की मुगेल एक फ्रेंड आसा गोकुलान तू नंद महाराज आणि यशोदा आम्ही तांगेल हांगा आमगेल चाइल्डाक सोडया आणि तांक जे चेडू जाता ते आम्ही हांगा हाडया तर आमगेल चेडू सेफ असता आणि सगळ्यांक ते स्पेशल स्टोरी गोत असं कशी कृष्णाला जन्म जाता आणि कशी मिरेकल जाता कशी वसुदेव जेल आणतो असता तागेल हाताची सगळं सकाळी चेन लॉक सगळं ओपन जाता सकाळच्यान रात्री न्हिदता ती पाऊस येता उडगास येता तुमकां हे सगळं आणि थँक्स टू B.R. चोपडा फॉर हिज वंडरफुल सिरियल B.R. चोपडा जो रामानंद सागर आम्ही सांगत असताना तुम्ही पळयला आसच्या पुरो तर आम्ही ते पळयला आणि मागीर कशें जाता मुखारी देवाक यमुना क्रॉस करून देव गोकुला येता आणि गोकुला आयले मागीर थंय कृष्णाक यशोदे बगलेन दवरता आणि थंय एक कन्या एक सान चलील जन्म जाल्लो असता त्या चलीक वसुदेव परत घेऊन येता ऍक्च्युली गर्ग संहितान तू अशी सांगला की यशोदा न्हय कृष्णा जन्म दिलेले आणि देवकी न्हय कृष्णा जन्म दिलेले म्हणून आम्ही कृष्णाक देवकी नंदन म्हणटा ती आणि कृष्णाक यशोदा नंदन म्हणतात तर गर्ग संहिता अशी वर्णन असं की दोन्ही कृष्णा त्यांनी एक दुसऱ्या बगलून येऊन त्यांनी मर्ज जातात आणि मागीर एक ते
कन्या असता तर कन्याक घेऊन वता अशी डिस्क्रिप्शन असं. आणि मागीर तुम्ही पळयला असता जो ऐकलं असता भागवतामध्ये कशी कंसा ते चढला आवाज ऐकून उठायता आणि मागीर ताका दिसता मागीर काला जन्म जाला मारता मारच्या वता तर ती सांज चल्ली असता जळली ताका दिसता आता चल्ली असो चल्लो असो कोणे म्हाका मारच्या पुरो म्हणून हांव मारच्या वता तेन्ना ती प्रकट जाता दुर्गा रुपांतू आणि सांगता की हे मूर्ख तू कोणा मागशी धांवता असो जो कोणाक मारचे प्रयत्न करत असो तागेलो ऑलरेडी जन्म जाला आणि तो वगी तुगेले मृत्यूच कारण असं तर म्हाका तू कसलेय करचो जायना म्हणून ते देवी दुर्गा देवी वता आणि कंस भारी एकदम बिविल्डर जाता एकदम कन्फ्यूज जाता मागीर अचानक थोड्या वेळा खातीर ताका प्रायश्चित जाता अरे हांव कसं केलें हांव म्हगेल भयणीले आणि म्हगेल भयणीक इतले कश्ट केले अशें तशें जालें मागीर अचानक चेंज जाता अचानक ताका दिसता अरे तागेलो जन्म जाला आतां तो खंय आसा कसो करता केन्ना मारता म्हाका ना मागीर कंसा तागेले कॉन्टॅक्टान तूं कितलो की राक्षस असता सगळ्यांक कॉन्टॅक्ट करचो सुरू करता अशी अशी असं म्हाका सांज चेडल्याक मारचें आसा आता मस्ती पंता आम्ही श्रीमद भागवतमान तू ही सगळी कहाणी ऐकला आणि आम्ही सांगतात हा कृष्णानं पूतनाक मारलंय कृष्णानं शकटासुरा मारलंय कृष्णानं तृणावर्ताक मारलंय कृष्णानं हक्क मारलंय ते तुमका एक इम्पॉर्टंट डिटेल गुर्तूच का की कितले सगळं राक्षस असेल पळय आणि सगळं होड राक्षस असेल इनफॅक्ट इतलं टेरिफिक तांणी राक्षस आशिल्ले की तांणी एक प्रांताक कंट्रोल करता आशिल्ली ती ऑल ओव्हर वर्ल्डान त्या टायमान आणि ह्या सकळ लोकांक कंसान डिफीट केलेले कंस इतलो पॉवरफुल आशिल्लो सकळांक डिफीट कोर न्हू तांकां इधर फ्रेंड बनयले जो तांकां तांगेल स्लेव बनवून तांगेल अंडर आशिल्ले तांणी म्हणून तांणी कोणाकय कसले जावका इमिडिएटली ताणें आपयला तांणी लोक रेडी जाता आशिल्ले हा कसं करता जेन्ना हे परिस्थिती जाल्ली तेन्ना ताणें लेखली की आतां हांव हे सांज चेडल्याक खंय सोदूचें मागीर ताणें विचार केले की आतां मथुरा वृंदावन गोकुल हे फुल ह्या प्रांतांत तूं ह्या एक विकान तूं कितलो सांज चेडू असो जन्म जाला तांकां मारका तर हे प्रोजेक्ट कोण करताले मस्ती पंत आमी कसले कार्य करता ती आम्ही विचार करता ती हू इज द बेस्ट पर्सन टू डू फॉर एक्झाम्पल आमकां कोणाला कीर्तन जावका तर आम्ही विचार करता हा हो मनीस कीर्तन लायक करता म्हणून हक्क नेमूया आमकां कसले मॅनेजमेंटल सर्व्हिस जावका जाय आम्ही विचार करता हा हागेल मॅनेजमेंट स्किल लायक आसा आमकां पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन जावका जाय आम्ही विचारता ती हा हागेल कंप्युटर स्किल्स लायक आसा म्हणून तशीची कंसान विचार केले की आता चेडू मारच्या खातीर कोण हाडचे म्हणून कंस विचार करता हू इज द बेस्ट इन दॅट फील्ड तर तांणी पूतनाक आपयतात हांव हर वेळा आमगेल क्लासा सांगता मस्ती पंता आमी उलयता ती हांगा आमगेले भागवत पुराण कोंकणीन तूं कोणे डॉक्टर असो एनी डॉक्टर्स हियर तर मस्ती पंत डॉक्टरान तू विंगड कॅटेगरी असता एक नॉर्मल MBBS असता मागीर MD असता मागीर स्पेशलाइज असता कोण रेडिओलॉजिस्ट असता तर जे डर्मेटॉलॉजिस्ट असता ताका स्किन स्पेशलिस्ट म्हणतात जे हार्ट डॉक्टर असतात ताका हार्ट स्पेशलिस्ट कार्डिओलॉजिस्ट म्हणतात तशीची जे सांज चेडूंक पळयता ती ताका कसं म्हणतात पिडियाट्रिशियन म्हणतात जो चाइल्ड स्पेशलिस्ट म्हणतात सो पूतना वॉज चाइल्ड स्पेशलिस्ट she was number 1 in killing ruthlessly small children श्रीमद भागवतमान तो त्या स्टोरी एक श्लोक असं कंसेन प्रहिता घोरा पूतना भाल घातिनी when she was expert सांज चेडूंक कशी मारचे आणि तितले एक्सपर्ट आशिल्ली निपुण आशिल्ली आणि तितल्या एक स्पेशल प्रकारची विच म्हणतात आम्ही की इतली तिगेल पॉवरफुल शक्ती आशिल्ली ती खंयचेय फॉर्म चेंज करत आशिल्ले इतली तिगेल शक्ती आशिल्ली
म्हूण कम्स तिका इंस्ट्रक्शन दिता वस आनी हे कृष्णाक ते चेडवाक शोधून मारी. आतां खंयचे इतले सगळे चेडू आनी तूं खंयची चेडू असो ती कोणाल चेडू कशें कळचें म्हणून सकाळां मारचें सुरू करता. आनी मागीर तिका गूढ कळटा की कशी हांव सोदूं का म्हणून ती तिगेलें काम सुरू करता. सो नाव शी हॅज स्टार्टेड किलिंग चिल्ड्रन. ओके, आता श्रीमद भागवत तू कॅमेरा शिफ्ट जाता खंय नंद महाराज आणि वसुदेव. आता वसुदेव त्यांनी मथुरांत वशिल्ली ती, तर नंद महाराज तांकां कृष्णाल जन्म जाता. तर नंद महाराज गुतस हे वसुदेवाल चेडू कृष्ण. तर नंद महाराज गोकुलातून मथुरेक नंद वसुदेवाक मेळचे वता. तर वसुदेवाक मेळटाना त्यांनी तांकां सांगता ती कशी चल्ला, कसं खबर, कशी असं कसली न्यूज असं. वसुदेव नंद महाराज निमगिता ती कशी गाय कशी आसा ती, बैल कशी आसा ती, तुगेले शेती कशी चलतस, विंगड विंगड क्वेश्चन निमगिता ती. मागीर कृष्णा विशयी निमगिता. तशी सकळ तांगे लायक डिस्कशन जावन मागीर वसुदेव अचानक तांकां सांगता की म्हाका कसले एक उत्पात जावचे अशी इंडिकेशन म्हाका मेळटा आसा. तू वगी वृंदावनाक गोकुला परत वच. उत्पात हरिम जागम जगमा शरणम अशी भागवतांत श्लोक येता. वसुदेवाक अशी एक सिक्स सेन्स म्हणटा कशी एक ह्या दिसली की आता कंसाक तर कृष्णा मारचे जायनी, आता तो कसला ना कसला करतालो म्हणून नंद महाराज सांगता तुम्ही आत्ता वचत परत. आता नंद महाराज परत मथुरा तुकून गोकुला येतस आणि ऑन द वे तांणी येताना आता परत भागवतांत कॅमेरा शिफ्ट जाता खंय शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराज. आता शुकदेव गोस्वामी पुतनाक डिस्क्राईब करतस आणि शुकदेव गोस्वामी पुतनाक डिस्क्राईब करताना तू सांगतस कशी पुतना बालघातिनी कशी ती सान चेडवाक मारता, इतले लोकांक तीन मारच्या सुरू केले. आता ती कृष्णाक मारच्या गेला. आता शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजाले संवाद चलतस. 7 दिवसांत तू परीक्षित महाराजा मृत्यू जाता आणि ऑलमोस्ट आता 4-5 दिवस असत आणि 7 दिवसांत त्यांनी उद्दावे पिल्लेल ना, त्यांनी एक पंत निदलेल ना. आम्ही तर 1 घंटांची लेक्चर आणतो मस्ती पण आमकां न्हीद येता, आमकां ताण लागता, आमकां पाया दुखता. हांगा परीक्षित महाराज एकदम डिटेलान तू ऐकत असत. आणि मागीर अचानक परीक्षित महाराज इतले एब्झॉर्प्शन आणतो असत. त्या परिस्थितीत तू परीक्षित महाराजांनी त्यांनी ऐकता ती की कृष्ण आता डेंजर आणतो असो. कृष्णाक आता पुतना मारच्या वता आणि इतलं सांग इतले लोक इतले चेडू कृष्ण मारला. आता कसं जाता, आता कृष्ण कसं जाता. तर जेन्ना परीक्षित महाराज ऐकत अस तांकां अचानक अशी जिवा भितर चिके भय सुरू जाता. अरे आता कसं जाताले, आता कसं जाताले. पुतना चाइल्ड स्पेशलिस्ट म्हणून सांगला पुतना कृष्णा कसं करता म्हणून एकदम अशी विचार करतात. आणि त्यांना विचार करताना अचानक शुकदेव गोस्वामी त्या श्लोकांत म्हणता अरे कसला तू टेन्शन घेतस. कृष्ण साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान असं. आणि भागवत मानतो त्यांनी श्लोक म्हणता ती खैवे हरिनाम हरिकथा कीर्तन जायना थई असकडं विंगड विंगड शक्ती असं त्याचे प्रभाव असं. खई हरिनामा कीर्तन जाता, हरिनामा कथा जाता, स्मरण जाता, थई ये जे असल शक्ती असं असेल भूत प्रेत आत्मा कसले चलना. आणि हांग तर साक्षात देव असं, साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान असं. कसला भिऊ का, वाय आर यू फिअरफुल. तर त्या वर्षाचे परपोटांत प्रभुपाद म्हणता की दिस इज द क्वालिटी ऑफ हिअरिंग वी शुड हॅव, दिस इज द एब्झॉर्प्शन वी शुड हॅव इन हिअरिंग. आम्ही लेक्चर ऐकताना, आम्ही हिअरिंग करताना कितले एब्झॉर्ब जाऊ का.
we have to actually go inside to that pastime. तर परीक्षित महाराज इतले लेक्चर दिताना त्यांनी या विचार करणे, अरे हा आता नेक्स्ट स्टोरी कितले घंटा, आता जेवण कितले घंटा मेळटा, जो आता रात्री रात्री आज न्हिदोवच्या मेळटोय, तो लेक्चर कितले घंटा संपता. आणि इनफॅक्ट मस्ती पण त्या भागवतामान तो रिपीटेडली अशी पळयला, खंयचे स्टोरीन तू अचानक त्यांनी क्वेश्चन निम घेतात, अरे एक मिनिट तुम्ही इतलं फास्ट वचू नका, तुम्ही हबूर डिटेलान तू सांगत. हे परीक्षित महाराज म्हणून परीक्षित महाराजाक श्रवण आचार्य अशी म्हणतात. आणि प्रभुपाद ते पास्ट टाइम आणतो त्यांनी प्रभुपादान सांगला. आणि कुलशेखर महाराजाला एक्झाम्पल देतात. कुलशेखर महाराज तुमको तसं एक भारी साऊथ इंडियन तू एक भारी एक व्हड त्यांनी महाराज आशिल्ली ती, आणि भारी व्हड देवाल भक्त आशिल्ली ती. इनफॅक्ट तुम्ही त्रिवेंद्रमान तू अनंत पद्मनाभ देवस्थान ऐकलं असच्या पुरो, इंडियाज मे बी वर्ल्ड रिचेस्ट टेम्पल म्हणून म्हणतात ताका. आणि तू कुलशेखर महाराजान देवस्थान केला लाईक पिल्लर असं, त्या सायडाक त्यांनी किंग आशिल्ली ती. तर त्यांनी भारी तांकां देवा विषय ऐकूचे भारी रुची आशिल्ली. तर तांकां देवा विषयी सांगच्याक विंगड विंगड ब्राह्मण लोक येत आशिल्ले. तर तांगे मिनिस्टरान ब्राह्मणाक लोक आपोवचे आशिल्ले. तर एक पंता एक ब्राह्मण येवन देव रामा विषयी सांगत आशिल्लो. रामा विषयी सांगले कशी रामान विंगड विंगड कार्य केले, कशी ताटकाक मारले, कशी खर दूषणा मारले, मागीर शूर्पणखा मारले, मागीर सीताल हरण रावण करता. जशी ते सीताल हरण ऐकता तेन्ना कुलशेखर महाराज एकदम अशी कोपार येता, कशी कशी ताणें सीता देवीला अपहरण केले, ते रावणान अशी कशी करत. हांव आतां रावणा वचून तागेल वटू युद्ध करता. आणि इमिडिएटली लेक्चर ऐकत आणि उठयता ती, इमिडिएटली तागेल सैनिक आपयता ती आणि सांगतात आत्ता रेडी करा ती, आत्ताच्या आत्ता अमुक वचना. सकाळ मिनिस्टर सांगतात, अरे बापरे कसं झाला का, हाका कशी समजावचे. तर तांकां दिसता ती इम्पॉसिबल आस. मिनिस्टर कसं करता ती अर्ध सैनिकाक हुकारा पेटयता ती, आणि मागीर तांणी रिटर्न येवन सांगता ती, अरे नाही नाही लॉर्ड रामचंद्र ऑलरेडी गेला आणि तांणी सीता घेऊन येता ती, तर तुम्ही वचका म्हणना. जेन तांणी तशें ऐकता ती, तेन कुलशेखर महाराज म्हणता ओके ओके चलो. रामचंद्र मेळ्ळा सीता, रामचंद्र तांणी पळयता ती म्हणून हांव वता. तर त्या दिवसा मागीर जे मिनिस्टर आसा ती तांणी ब्राह्मणाक सांगतात की बाबा तू रामा विषयी उलोवचे उले हे सीता हरणा टॉपिक काडनाक मरे, कारण कसले जाल्यार हो एकदम एब्झॉर्ब जावन एकदम ते पास्ट टाइम भितर वता. प्लीज. तो ब्राह्मण म्हणता अरे अरे सॉरी चूक झाली. एक दिवस तो ब्राह्मण कायनच जाता. कायनक जाल्यार तो तागेले पुत्ता पेटयता की अरे बाबा तू या राजाक वचून रामचंद्रा विषयी सांग. तो विसरता की अरे सीता हरणा विषयी सांगचानच. नेक्स्ट टाइम तो परत चल्लो ब्राह्मण आलो, सीता विषयी सांगता. आणि सीता विषयी सांगताना परत सीता हरणा काणी येता आणि ताका लंका घेऊन वता अशी सांगता. परत एकदम भावान तू येऊन कुलशेखर महाराज तांणी धावून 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 वता ती, आणि आता समुद्रा लागी वता ती. तांकां आता रामचंद्रान सीताक लंकाक शोधूच्या वता. रामचंद्र लक्ष्मण हनुमान तांणी एकले आसत, तांकां सपोर्ट करच्या खातीर आवत वता म्हणून तांणी समुद्रांत भितर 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 वता आसत. आणि इतलें तांगेलें एब्झॉर्प्शन आसत, तांकां गोतना आता मुखार कसले जाता. तांणी अशी उदकांत चमकत चमकत उदक हांगता आयले आणि तांगेर इतलो उत्साह आणि तांगेलें एब्झॉर्प्शन पळोवन देव तांकां लॉर्ड राम स्वता येता ती. आणि कुलशेखर महाराज सांगता ती नाही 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 रावणाल वध जाले, एपळे सीता लक्ष्मण हनुमान आम्ही सगळं आयली ती, तू परत आता येऊ का म्हणा तू वस. त्यांना तांगेल दर्शन घेऊन तांणी मागीर परत वतात. ह्या प्रकाराचे एब्झॉर्प्शन आमगेले हरिकथांत आमगेल्या आचार्यान सांगला. तर हे जेन्ना शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना आमी आयकतात, मागीर त्या श्लोक जाल मागीर परत आता कॅमेरा येता पुतना वयर. आता पुतना
पूतना इतलं पावरफुल राक्षसी आशिल्ली. तुमकां गोत आसुया पूतनाल हाईट कितले आशिल्ले. आता आमगेल हाईट आसा 5 feet 10, 6 foot. इंडियान तुजो मस्ती टॉलेस्ट मनीस आसच्या पुरो वर्ल्डान तू 6.5, 7 feet, 7.5 feet. पूतनाल हाईट आशिल्ले 8 miles. 8 miles म्हणजे कितले. 1 mile equals to 1.6 kilometers. Into 8 केल्याली इतलं किलोमीटर इतलं वयर तिगेल हाईट असेल. इतलं पॉवरफुल ती राक्षसी आशिल्ली. आणि तिगेला इतले मिस्टिक पॉवर आशिल्ले ती खंयचेय रूप घेवचे जाता. तर ती कळटा की ह्या घडकड गोकुलान तू इतलं व्हड एक जाग आसा आणि नंद यशोदाल घडकड जन्म जाला एक सान चेडणाले. आणि नंद यशोदा कोण आणि साक्षात वृंदावनाचे गोकुलाचे राज तानी. यशोदा आणि नंद महाराज दे वर द किंग ऑफ वृंदावन. तर आता त्या सान चेडा कशी मारची म्हणटानी पूतना विचार करत असत. आणि ते इतलं व्हड घर आसा ती आणि नवीन चेडू जाला म्हण मस्ती लोक आयला ती. तर तिक दिसता ते कसं करचे खंयचे रूप घेवचे. ते भारी चंद बायल मनशेले रूप घेता. इतलं चंद तिगे रूप असता की गोकुलान तू नंद भवनान तू कितले लोक घरा बाहेर आपला सखड जन एकदम स्टन जातात. अरे इतलं चंद बायल मनीस कोण. आमगे गोकुलान तू जो वृंदावनान तू तर नाही खंय तुकून स्पेशल आयलाय. आणि कोणे तिक निमगिना ती. आजकाल तर सकड कडेन सिक्युरिटी सिस्टम आसा, कॅमेरा आसा. त्या टाइम कसले नाशिल्ले. आणि ती इतली सुंदर आशिल्ली ती इतले तिगेले रूप आशिल्ले लावण्य आशिल्ले कोणे तिक निमगिनी. इनफॅक्ट रोहिणी आणि यशोदा तांनी वे विचार केले ही कोण. साक्षात लक्ष्मी वे आमगेल चेडा आशीर्वाद दिवचे आयला की सची वे इंद्राल बायल वे कोण ही. तांनी अशी विचार करून मागीर कशी पुणी तांनी सांगले की अरे जर ही आमगेल चेडा आशीर्वाद दिवचे आयला आमगेल चेडू भारी भाग्यवान म्हणून. आणि मागीर तीन सांगले की म्हाका मगे ह्या चेडणाक दूध पिवोचें आसा. तांणी म्हणलें ओ ये लक्ष्मी जो इंद्राल बायल सची हिन दूध पियेली मगेल चेडणाक आनीक स्फूर्ती येताली आनीक शक्ती येताली. पूण कोणे कसले निमगिनी. पण सकाळान म्हणलें ओके ओके तू दूध पिवे आमी चिके बाकी काम करतात. आणि मागीर पूतना ते सान चेडा पळयता आणि मागीर ते चेडणाक आमगेले पांयार दवरता. एज सून एज पूतना देवाक पांया वयर दवरता देव दोळ बंद करता. देवान दोळ बंद केले चिमकोन दवरले. आमगेले आचार्य विंगड रिझन सांगता ती कसल्याक दोळ बंद केलेले. फर्स्ट रिझन मेळ कसले देव म्हणटा रे देवा राम अवतारान तू सगळ्यान फर्स्ट राक्षस हांव कोणाल वध केलेले ताटका कोण ती लेडीज बायल मनीशी. आणि हे कृष्ण अवतारान तुवें फर्स्ट राक्षस कोण अरे मार्या लेडीज. म्हूण देव म्हणटा लेडीज फर्स्ट. म्हूण देव दोळ बंद करता. मन दिसता थंय तुकून आयले आसच्या पळय लेडीज फर्स्ट. आमी मस्त पंत म्हणटात लेडीज फर्स्ट. देव म्हणटा लेडीज फर्स्ट. म्हाका फर्स्ट राक्षस कोणाले वध करचो आसता लेडीज म्हाका करचे ना म्हूण देव म्हणटा दोळ बंद करता. आमगेले आनी एक आचार्य म्हणटा ती की देवाक पूतना तिगेले ते इतले पाप केलेले इतले सगळे इनऑस्पिशियस ऍक्टिव्हिटीज तिगेले तोंड पळोवचे नाशिल्ले म्हूण देवान दोळ बंद केले. थर्ड रिझन आमगेले आचार्य म्हणटा ती की मस्ती पण आता पूतना देवाक तिगेले स्तनपान करच्याक येता आणि तांतू विष घाला देवाक वतस. जे आता पूतनाक दिसता रे गेल दोळ बंद आस वगी विष दिवन हाका मान सोडया म्हणून. तर देव दोळ बंद करता ताका ती कोलच्या नजर की हाका गोतस म्हणून प्लॅन.
म्हणून कृष्ण दोळ बंद करून नुत बेसता नुत दूध पिता. फोर्थ रिझन आमगेले आचार्य म्हणटा ती की आता कृष्णाक गोत असतं की जेन्ना हांव दूध पिता आणि तिगेले प्राण हांव घेता तेन्ना तिगेले इतले हांव इतले तिका दुःख इतले तिका दुःख जाताले इतले तिका प्राणात मस्ती सफरिंग जाताले. त्या परिस्थितीन तू तिगेले सफरिंग जालेले रूप म्हाका पडोवचो जायना म्हणून देव दोळ बंद करता. अनेक आचार्य म्हणटा की देवान कसला दोळ बंद केलेले कारण की देव केन आम्ही कसले डीप मेडिटेशन करतात आम्ही कसे दोळ बंद करतात. तो कोणे तुमके निमगेले अच्छा ये लेक्चर में क्या अच्छा लगा तो लोग म्हणतात 1 मिनिट रुको सोचता हूं. अशी दोळ बंद करून आम्ही विचार करतो. तशीची जेन पूतना देवाक मारचा आयला तेन देव विचार करतस ही निगे लाईफान तू कसल लायक कार्य केला हांवें आज ताईं एकय लायक कार्य केला हांवें आज ताईं पण देव विचार करतस. हा मेरे देव विचार करता कसले लायक कार्य करनी जैली तिक मग दूध पिवोचे एक इच्छा आस. भले ती म्हाका विष दितास तिके दूध पिवोचे एक इच्छा आस पण देव म्हणटा की बा ही मिगेल अम्माल रूपा म्हणजे म्हाका दूध दिवचे आयला आणि गेला उद्धार करता. श्रीमद भागवतम तू मस्ती फेमस एक श्लोक आसा अहो बकीयम स्तनकालकूटम जिगांसयामे वेदे गतिं धात्रीमुचितो ततोन्यं कं वा दयालुं शरणं व्रजेम. यह श्लोक उद्धव मैत्रेय ऋषिक सांगता श्रीमद भागवतम 3rd स्कंदांत की कितल देव कितल कृपाळू असं असल देवाले कंपॅशन ते पूतना देवाक विष घेऊन असल भयानक विष घेऊन देवाक मारचे आयला आणि देव ते विष पित्तस ते दूध वे पित्तस जैली मेल मागिरी तिक वैकुंठ धामांत गोलोक वृंदावनांत कसल पोस्ट दिले धात्री नर्स एटर्नल पास्ट टाइम एंट्रन्स दिले देवाने. देव अशी म्हणतस कितले देव कृपालू असं कोण व्यक्ती मार्च आयला मार्च भावनान तू आयला तागेल उद्धार केले देवाने. हज्जून कमवा दयालू शरणम व्रजेम हज्जून ओढ कृपालू कोण अस अशी पूतना विषय सांगतात. आणि याच श्लोक दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट श्लोक कारण की याच श्लोकान शुकदेव गोस्वामीचला तांगेल लायफान तू टर्निंग पॉइंट आयले. आता शुकदेव गोस्वामी आणि व्यासदेव चलडू अशी तांणी 16 वर्ष तांगेला आम्माल गर्भान तो शिगिती तांकी भौतिक जीवन तू भायर येवचे नाशिले तांकी मोह माया कसले ना कशिले आणि तेन्ना व्यासदेव चिंतान तो आशिल्ली कसल करचे मागीर तेन्ना साक्षात कृष्ण येता आणि ताका सांगता निगेल जी माया शक्ती आसा तुका टचवे करना तू यो भायर यो. तेन्ना तांणी अम्माल गर्भातून भायर येवन जगता ती आणि एज सून एज तांणी गर्भातून भायर येता ती आणि सीधा जंगला वतात. जंगलान तू तांणी एकदम आत्मा रामश्च मनयो निर्गंत अपि क्रमे आणि आत्माराम आशिल्ले तांकां खाली कृष्ण देव आणि कसले जगाचे कसले नाका आशिल्ले. तेन्ना व्यासदेव घडी घडी तांकां आपोवचे वता जर व्यासदेव तांकां सोदूचे वता जर तांणी धांवून वतात तो व्यासदेव विचार करता कशी परत हाडचे तांकां कशी कृष्णाले जे हायर अंडरस्टँडिंग कशी दिवचे. वेद उपनिषद पुराण सकट सांगला जाल्यार आता ताका जे भागवतम आसा अमल पुराण आसा ते म्हाका ताका शिकोवचे आसा ते कशी आपोवचे. पण व्यासदेवान तांगेले जे शिष्य आसा ती तांकां पेटोवचे आशिल्ले आनी मागीर तांणी रानांत तू शुकदेव गोस्वामी खंय आशिल्ले थंय मागशी वचून तांणी विंगड भागवता श्लोक म्हणचे आशिल्ले. तातूंत एक श्लोक हे आशिल्ले अहो वकीयम स्तनकालकूटम
हे जे श्लोक ऐकून सुखदेव गोस्वामी भावे बोर जातात आणि त्यांनी विचार करतात खंय असतो कृष्ण, खंय असतो कृष्ण. आणि अनेक श्रीमद भागवतमाचे एक वर्ष श्लोक कृष्ण कशी त्रिभंग रूपांतू असती, कानांतू तांगेले चंपक फूल असता, गलांतू वनमाली असता, देवाल रूपाविषयक श्लोक असं कनक कपशम वैजयंतींच मालम, ते सुंदर एक श्लोक असं. तर या श्लोक ऐकून सुखदेव गोस्वामी परत येतात आणि मागीर त्यांनी तांगेल्या अन्ना लागी श्रीमद भागवतम ऐकतात आणि त्याच भागवतम त्यांनी परीक्षित महाराजांना सांगतात. तर आता देव दूध पित्तच आणि दूध पिल्लं मागेरी देव उतनाले जे लाईफ एनर्जी असं, लाईफ एअर असं आम्ही म्हणतात प्राणवायू, ते प्राणवायू हे सक करत असत. कृष्णा इज नॉट ओनली सकिंग द मिल्क बट इज ऑल्सो सकिंग द लाईफ एअर ऑफ पूतना. इतलं सुंदर लक्ष्मी म्हणताली, सची म्हणताली बाईल मनुष्य अचानक जोर जोरान किरडूच्या सूर करता, जोर जोरान सांगता लिव्ह मी चाइल्ड, लिव्ह मी, मग सोड. आणि ती धावून धावून घरा बाहेर वता आणि एक व्हड तिगेल ओरिजिनल जे रूप असं त्या रूपान ती येता 8 मैल व्हड आणि धावून मागीर ती एक व्हड कमसाल गार्डन असं ताजे धडाम कोण पडता आणि थंयच तिगेल शरीर आत्मा सोडून वयर हे जाता. आणि त्यांना सकड जितले ब्रजवासी असतात त्यांनी सकड धावून येतात, कसं झालंय त्यांना तांग दिसता रे बाप रे, आम्ही विदाउट सिक्युरिटी, विदाउट चेकिंग या बाईल म्हणजे सोडलेली कितलं व्हड अपघात झालं पळ्या. देवी म्हूण आयलेली, लक्ष्मी म्हूण आयलेली, ही मस्ती व्हड राक्षसी आशिल्ली. आणि मागीर भागवतमांत सुखदेव गोस्वामी डिटेलान तो डिस्क्राईब करतस ही पूतना कितलो व्हड 8 मैल तिगेल हाईट आशिल्लें. आणि मागीर तिगेल विंगड बॉडी पार्टाक डिस्क्रिप्शन दिला. सुखदेव गोस्वामी म्हणटा ती तिगेल जे पाय आशिल्ले ते रिव्हर बँका म्हणके आशिल्ले, तिगेल पोट एक व्हड नदी म्हणके आशिल्ले, लेका म्हणके आशिल्ले, तिगेल नॉस्ट्रिल्स व्हड केव्ह म्हणके आशिल्ले, तिगेल दांत हला म्हणके आशिल्ले, प्लावा म्हणके आशिल्ले, अशी विंगड डिटेल्स इतले सांगता. आणि मागीर तांणी सकड म्हणटात अरे इतलं वयर तुकून पडली, कृष्णा कसं जालें, कृष्ण सेफ आस की ना, सकड चिंता आसा, यशोदाक पाप भारी दुःख जातस, कसं जालें कसं कोणा केलें. मागीर तांणी पळयता ती कृष्ण तिगेल्या अंगावर खेळतस आणि मागीर वगळी वचून यशोदा कृष्ण घेऊन येता आणि कृष्ण एकदम अशी अम्मा पडून चिकी भिल्ला म्हणके दिसता. आणि मागीर इमिडिएटली यशोदा देवाक तिगेल स्तनपान करता, दूध पिवेता आणि इमिडिएटली कृष्ण शांत जाता. आणि जितले ब्रजवासी तांणी पळयता इतलो राक्षसी बाप रे, कशी या चेडू वाचलं म्हणून. मागीर सकळच्यान म्हणटा ती अरे हरील इच्छा आशिल्ली, देवाल नारायणाल कृपस म्हणून वाचली, देवाल नारायणाल मस्ती कृपस म्हणून हे चेडवान वांचे व्हड आशिल्ले. मागीर इमिडिएटली तांणी मंत्र म्हणटा ती, स्वस्ती वाचन करता ती. मागीर जे गायचे गोबर असं गोबरान देवाक तिलक करता ती की मुखार कशी कसले जावचे नज, देवाक प्रोटेक्शन करका. गायचे जे पूंछ असता तेल ताजे विंगड शरीर देवाले हे कोण तांणी पूज करता ती आणि स्वस्ती वाचन करता ती की देवाक प्रोटेक्शन आणतो अशी मुखार कसले जावचे नज म्हणून. हे सकड कोरनो मागीर सकड ब्रजवासी येवन इतलो व्हडा तो बॉडी कसं करचे तांणी बॉडीक विंगड पार्ट कट कोरनो तांणी मागीर त्या बॉडीक जळयतात. आणि जशी जळयता ती मस्तीपंत आम्ही पळयला कोणी मनीस मरता ते डेड बॉडी स्टिंक जावच्या सूट जाता, जो वास येता. आणि स्पेशली एक मनीस मस्ती पापी आसा जो तागेल्या लाईफ हॅबिट्स लायक ना, तागेल बॉडीक आनीकय वास येता. आम्ही पळयता ती जेली पूतना बॉडी जेन जळयता ती इतलं लायक कोरंबूळ येता, बारी लायक क्वालिटी अगरबत्ती लायला म्हणके अगरू खुशबू आयला म्हणके तांणी हे जाता. आमगेले आचार्य म्हणटा ती देवान खाली स्पर्श केला निमित्त
इतलं इम्प्युअर आशिल्ले राक्षसी इतलं प्युअर जाता आणि तिगेलो उद्धार जाता. तशींची देवाल संपर्कांत तो आम्ही आयल्यार कितले पापी व्यक्ती असो जेन तो देवाल संपर्क येता आम्ही शुद्ध जातात. तशी उदाहरणान तू एक मनीस आम्ही कसले कितले घाण असो आता एक रोडार कोणे मुतील आली किंवा कसले घाण घालली किंवा एक परफ्यूम घालली कसले असले ते सन एब्झॉर्ब करता. तशींची कोणे देवाल संपर्क आयलाली देव तांका प्रोटेक्शन दिता आणि देव तांका कृपा दिता. तर हे पुतनाची कहाणी आणि आम्ही आज पुतना विषयी ऐकले. भक्ती विनोद ठाकूर त्यांनी सांगला की विंगड विंगड जे राक्षस असती त्यांनी विंगड विंगड अनर्था हे करतात. पुतना रिप्रेझेंट्स फॉल्स गुरु. आता पुतना ऍक्च्युली मिसआयडेंटिफिकेशन किंवा ऍक्च्युली चीटिंग प्रोपेन्सिटी करून आयला. तिका ऍक्च्युली कृष्णाक सर्व करचे नाशिल्ले, कृष्णाक मारचे आशिल्ले. तशींची आजकालची जे मस्ती ऑर्गनायझेशन असत ती मस्ती सो कॉल्ड स्पिरिच्युअलिस्ट असत सो कॉल्ड गुरु असत तांका ऍक्च्युली देवाक प्लीज करचे ना. तांका स्वतः प्रोपोगेट करता तांका स्वतः देव जावका तांका लोकांक मिसगायड करचे असत. म्हणून ते अनर्थावून आम्ही दूर रावता. फॉल्स गुरु मेळ्ळी आम्ही देवाक सेव करच्या आयल्यात की आम्ही स्वतः सेव करता असत ते इम्पॉर्टंट असत. सो हे फॉल्स गुरु आजकाल मस्ती असत आणि आजकाल कलियुगांत एव्हरी मंथ कोण ना कोण नवीन गुरु येत असत. तो स्वतःक सांगता की हागेल अवतार असो हागेल अवतार असो अशी असं तशी असं. आम्ही तंतु फर्स्ट चॅनल मस्ती पंत सांगता मस्ती वर्षा पुढे साऊथ इंडियन तू एक मनीस आशिल्लो तो स्वतः कल्की अवतार म्हणून सांगता आशिल्लो. आता कल्की अवतार येवच्या आनी मस्ती मस्ती टाइम असो मस्ती वर्षा पुढे तो म्हणता आशिल्लो हांव कल्की अवतार म्हणून. मागीर आनी एक दुसरो साऊथ इंडियन तो आशिल्लो तो म्हणटा हांव कल्की अवतार म्हणून. अशी मस्ती लोक म्हणचे लागले हांव कल्की अवतार म्हणून. मागीर एक न्यूज चॅनल कसं केले तांणी सक्कडे कल्की अवताराक तांकां सांगले आमकां तुमगेले इंटरव्यू जावका आमकां तुमगेले भक्ता वटू आम्ही लाईव्ह तुमकां दाखयताली ती टेलिकास्ट करता ती तुम्ही येतात वे सगळ्यांक आपले सगळ्यांक याद होत नाशिल्ले की बाकी लोक कल्की आशिल्ले म्हणून. मागीर तांणी ते टीव्ही रिपोर्टरान सांगले की आमगेले आज तू सकड कल्की आसा ती आता तू ओरिजिनल कल्की कोण म्हणून तांणी डिसायड करतात म्हणून. कॅमेरा तू ऑनलाईन तांणी सकड फायट करता नाही हांव कल्की म्हगेले ह्या पावर आसा मागेले ह्या पावर आसा. सकडाल येद्रात आणि सकडाल येद्रा लढाई मारत असत ती फाईट करत असत ती आणि एकदम चीप शो चलते. आणि ज्या वेळी लोक पळयत आशिल्ले तांकां दिसले अरे कसल लोक हानी देवा स्वतः देव लेखतस आणि तांणी चीटिंग करत असत. आनी एक गुरु आशिल्लो तो फेमस बाबा तागेला कसले प्रॉब्लेम गेला तांणी मुगूच आशिल्ले तुम्हारा फेवरेट कलर कौन सा है तो समझिए ब्लू. ठीक है कुछ भी प्रॉब्लम हो कल से ब्लू कलर का शर्ट पहनना ब्लू कलर का अंडरवेयर पहनना ब्लू कलर का ये पहनना. आणि मेरे लोक म्हणता अरे मागीर इतले प्रॉब्लेम आसा हाजें सोल्युशन मेळटवे हा मागीर तांणी तें करता ती. आणि खंयचे खंयचे लोकांक मागीर गोतना तांकां बदम मेळटा की अशी फाटी उलयतात की गोतना अशी मस्ती सकट आसा. बट वी हॅव टू बी व्हेरी प्रोटेक्टेड. आणि आमी मस्ती फॉर्च्युनेट आसा आमकां हे ब्रह्म मध्व गौडीय संप्रदायान आमकां इस्कॉनान आणि आम्ही फुडवे काशी मठान तू आशिल्ले सांग पोंडोना स्वामायले आणि हांगेले आमकां लायक गायडन्स मेळ्ळा. आमी हे संधी घेवका आणि लायक आमगेले प्रोग्राम्स आसा ती भागवत पुराण कोंकणी आणि लायक आमगेले संघ आसा GSP भक्तवृंद त्या सकडान तू आमी लायक असोसिएशन घेवका आणि मागीर मस्ती आमकां हेल्प जाता. ओके थँक यू व्हेरी मच. इट्स ऑलरेडी 8:40. एंड करता. थँक यू व्हेरी मच. ओवर टू यू. हरे कृष्ण. सो अनंत राघव प्रभूजी ह्यांनी आमकां भागवता विशयी चंदूकून एक्सप्लेन केलेलं आसा. भागवत कसा जावका भागवत म्हळ्यार कसं ना प्रथम स्कंद हा दाखोवन दशम स्कंद जारी एक स्कंदान कसं जाला म्हणजे संक्षिप्त जावन सांगून दशम स्कंदान तू ताणें चंदू करून
पुतने उद्धार कशें जाल्ल्या हेचें तुका आमकां सांगिल्लें आसा. हांकां अनंतानंद धन्यवाद. तशीच आमी देवाक सहस्रनाम म्हणटाना आमी सर्वप्रहरणायुधः म्हणचे आयकतात. सर्वप्रहरणायुधः म्हणून म्हळ्यार देवाक कसलें ताका कसलें एक आयुध जावका म्हूण ना, तागेले सगळेच तागेले जिवूचे एक तागेले देहाचे एक आयुध म्हळ्यार तागेले ताणें दोळ्यान पळयल्यारय आयुध, ताणें आंगान आपल्यारय ते एक आयुध. तशें आमी पुतना उद्धारांत पळयलेलें आसा. देवाक कसलें एक आयुध जावका म्हणून जाय न्ही, कसलें एक तागेले आकार चेंज करता म्हणून जाय न्ही. आशिल्ले आकार इतलो सान जावनूच तितलो व्हड जिवाक ताका काण मारून गेलेलें आसा. कसलें एक यूज करना तशी आमी पळयता देवाक सर्वप्रहरणायुधः म्हणून मेळटी म्हणून म्हणटात. तशीच आमी पळयताना सर्व पुरा देवदेवतेन वचून त्या देवा लागीं मागताना देवा बोबार चड जाला, बोबार हरण करी अशी पुराजन कंसो हो तो पुरो आमकां बार हें दिता आसा ती उपद्रव दिता आसा म्हणून मागताना जायत आमी हांव येता मुखार सून गेले अवतार जाता म्हणटा ताणें पुराजनां म्हणलेलें आसा. आमी तुमी देवदेवतेन पुराजनान वचून अवतार घेवका. आमी पुतना एके विंगड नंद आसच्या पुरो वसुदेव आसच्या पुरो पळयताना आनी पुरो कोण बा म्हणलें पुरो देवदेवतेन ताणें वचचे मातशें फुडेंची अवतार घेवन कशें दावका ताका पुरो सेटअप देवाक अशी योगमाया थ्रू की पुराजनां थ्रू चंद करून ताका दावका सेटअप करून दिला. तशीच आमी पुतना म्हणटा ती एक राक्षसी म्हणून दिसता. केलो पटी संतान ग्रंथान संत म्हणटा ती म्हणटा पळय तशी आमकां अनंतराघव प्रभुजी हांणी मस्त तशें सांगिल्लें आसा ग्रंथांत संतान कशें सांगला तेजे विंगड रिजनींग कसलें ती दोळ चिमकून बशिल्ली तो देव दोळ चिमकून बशिल्लो म्हणून. तशीच एक तूं कथानकान म्हणटात की कृष्णान निमगेल्या कसं लागो तुका हांव देव म्हणून गोत नाशिल्लो, तूं म्हाका मारूंक ताण पेटयल म्हणून आयिल्लो कसो लागो, तुका हांव देव म्हणून गोत नाशिल्लो म्हणून ते म्हणटना देवा तूं देव म्हणून गोत आशिल्लो जाल्यार हांव तुका मारूं वचना जाल्यार तो कंस म्हाका मारूंक घालता. हांव तागेलें उत्तर आयकना. एक राजा एक सेवकाल कशें एक हें आसता म्हणून राजान कसो सांगला तें आयकूंक तो आयकना तो मारता. तागेल्या हातान मरचें बदला देवा तुगेल्या हातान मरचें लायक म्हणटा देवा तूं ताजे खातीर हांव आयिल्ली आनी तुगेल्या स्पर्श केल्या निमित्त म्हाका उद्धार जाता म्हणून म्हाका खंडीत आशिल्लो म्हणून ताणें म्हणलेलें आसा. तशीच ही मुखार सून पुतनाल एक सान तिगेल्या पूर्वजन्माची कथानक म्हळ्यार ती बलील दुव रत्नमाला म्हणून जावन आशिल्ली तिगेल्या पूर्वजन्मांत. बलील त्या यज्ञा वेळारी तागेले त्या अश्वमेधा यज्ञा वेळारी वामन अवतार येता. वामन अवतार ते चंद सनो ब्राह्मण येता आसतना तिका मना दिसता तिका चेडूं नासता ती त्या वेळारी तिका मना दिसता असली चेडूं म्हाका जाल्यार जाल्यारी म्हाका कितले म्हाका आनंद आशिल्ला म्हूण ती मनांतू लेखता. तीन तोंडान सांगा न्ही जाल्यार देवान त्या वेळारी वामन अवतार घेतील वेळारी तीन त्या मागील देवान थंयच तथास्तू केल्या मुखारसून तिका राक्षसी जावनू जावो तिका त्या हावसून स्थान दिवन तिका स्तन्य पिवन देवान तिका उद्धार केलेलो आसा. ह्या एक सेशन भारी सुंदर आमकां अनंतराघव प्रभुजीन करून दिलेलो आसा. तुमकां वापस अनंत अनंत धन्यवाद. मुखारसून तशीच आमगेल्या भागवत पुराण कोंकणी टीम नाहम करता हरीर करता म्हणटा ती देवाले प्रेरणा तुमकां ह्या भागवत पुराण कोंकणी टिमाचा आमकां पुराजनाक एक आमगेर भाग्या कसो बरयला देवाल कथानक श्रवण करूक मनन करूक त्या एक तुमी आमकां मेळची तशें तुमी एक मस्त प्रयत्न करता साची तुमकां आमगे सैरातुलान अनंत अनंत धन्यवाद. आमकां पुराजनाक सुलभ मेळटा असेल न्ही दोष कलियुगा दोष इतली स्ट्रॉंग जावन कितली सुलभ मेळटा. आमी पळयता ती वेजिटेबल मार्केट फिश मार्केट भारी लोक कंडापटे रश तेच आमी भांगरा अंगडींत की डायमंड्स अंगडी पळयला रिजन उणेची तशीच असल एक सेशन चोप्रो म्हणटाना उणे जन आसता ती जाल्यार आत्मयोग्यत आशिल्ले जन मात हांगा येता ती. सो तुमी पुराय जाण हांगा आयलेले आसा देवान आमकां आत्मयोग्यत दिल्लेलो आसा आयकुचाक. अशीच मुखारसून आनीक चड देवाल एक किर्तना श्रवण आमकां करूक देव आमकां भाग्य दिवो म्हणून देवा लागीं पुनरपी प्रार्थना करता. आतां मुखारसून द्वादश नामाचे कवच दिता. गोपी प्रेमावश जाता ती प्रेमावश जावन तांणी पुतनाला उद्धार जाली कुडी एकदम भित्ता ती अयो ह्या चेडा कसं जाल्यार कसं ह्या बरो उत्पात जाताच म्हणून भिवून तांणी देवाक द्वादश नामाचे एक कवच दिताची. त्या कवच आज आमकां सांगू आसा ती हरग्रेस राधिका भाव माताजी हांणी येवन त्या सांगका म्हणून हांव तांगे लागीं निमंत्रण दिता. हरे कृष्णा माताजी दंडवत प्रणाम.
Viprasudama Prabhu, Mataji, Pranam, nice to see you. Thank you for blessing me. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम अनंत राघव प्रभु जी. हरी बोल. ऑल ग्लोरीज टू यू. भारी चंद्रताई तुम्ही पूतना संहार आणि आमगेल उद्धार कोण दिला सांगून. हरे कृष्णा. तुमगे लेक्चर ऐकून हांव शिकता सर. युअर ग्रेटनेस प्रभु जी. हरी बोल. विप्रसुदामा प्रभू पॉडकास्ट तेगेल स्पेशल लेक्चर्स ऐकून प्रेरणा मेळटा सर. नाइस. Please give my pranams to your mother, father. डेफिनेटली प्रभु जी. सांगता हूँ. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मागची की एक important call असं. Can I exit or should I wait? Yes प्रभु जी. डेफिनेटली. चलतोय. मुरलीधर चरण प्रभू, please excuse me. एक important call असं. Yes प्रभुजी, thank you very much प्रभु तुमका. Thank you so much प्रभु. हरे कृष्णा. Very grateful to you. हरे धन्यवाद. आता निलिमा माताजीन सांगिल म्हणके हे पूतना कवच म्हणून सांगिलस. मारी गोपिका स्त्रिया आणि नंदराणी आणि सकड अयो कृष्ण रक्षण कश करचा बा इतल पुरा जन्म म्हणून त्यांनी गोमूत्रान आणि हजीन अभिषेक करताच आणि प्रीतीन विष्णुले नाव कृष्णा सांगून अव्ययाक शुद्ध करताच. हे हंतु भागवतमा दशमस्कंदांतु संचा अध्यायांतु 22 to 29 श्लोक सांगिलस. आम्ही हे प्रीतीन ऐकूया. हरे कृष्ण. अव्यादजोङ्घ्रिमणिमास्थव जान्वथोरु यज्ञोच्युतः कटितटं जठरं हयस्य केशवस्तदूरीशैनस्तु कण्ठम् विष्णुर्भुजं मुखमुरुक्रम ईश्वरकम् चक्रग्रथा सह गदो हरिरस्तु पश्चात् त्वत्पार्श्वयोर्धनुरसि मधुहाजनश्च कोणेषु शङ्ख उरुगाय उपेयुपेन्द्र स्तार्क्षक्षितो हलधर पुरुष समन्तात् इन्द्रियाणि ऋषिकेशः प्राणं नारायणोऽवतु श्वेतद्वीपपतिश्चित्तम् मनो योगेश्वरोऽवतु वृष्णिगर्भस्तु ते बुद्धिम् आत्मनं भगवान् परः क्रीडन्तं पातु गोविन्द शयनां पातु माधवः व्रजन्तम् अव्यादवैकुण्ठ आसीनं त्वां श्रियःपति भुञ्जानं यज्ञभृक्पातु सर्वग्रह भयङ्करः डाकिन्यो यातु दानश्च कुष्माण्डये भ्रग्रह भूतप्रेतपिशाचाश्च यक्षरक्षो विनायकः कोटरा रेवती ज्येष्ठा पूतना मातृकादयः उन्मादयेपमस्मार देह प्राणोन्द्रियध्रुवः स्वप्नदृष्टा महोत्पाता वृद्धबालाग्रहाश्च ये सर्वे नश्यन्तु ते विष्णु नामग्रहणभीरवः सर्वे
नश्यन्तु ते विष्णो नामग्रहणभीरवः सर्वे नश्यन्तु ते विष्णो नामग्रहणभीरवः. हरे कृष्ण. शिला प्रभुपादानंद परपोट दिलेलं असं की गोपिका स्त्रियां किती सुलभ रीती सांगून दिला आमका की कसनेची जीवाक भय जावन असताना सांच रडाक बालजनांक कसने हे कोरका म्हणणं देवाले विष्णूले नाव काढल्यारीची होड भयंकर अपघात दुखून हे टाळना जावेत म्हणून अशी चंद्रितीरी त्यांनी सांगून दिला प्रभुपादानं की बायलमनशान घरकडे कसने जल्लरीची कृष्णाल नाव काणू कसने होड आपत्ती आयल्यावरी ते सुलभ रीतेरी ताचे हे जाता म्हणून सांगून दिलेलं. हरे कृष्ण. तुमका अनंत अनंत धन्यवाद राधिका बाव माताजी. मुखार सोनत्त राधिका तुम्ही आमका गिरीपूजे एक चंद कीर्तन ऐकू सुका म्हणून तुमकां निमगून घेता. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. ಶ್ರೀಲ ಜೀವ ಗೋಸ್ವಾಮಿನ ಗೋಪಾಲ ಚಂಪುಂತಿಯ ಭಜನ್ सांगिलस तांतू उल्लेख केला पुरा गोपिया ಒಟ್ಟು जावनु दोन्ही तर्फे जावनु एक तर्फे निमगितांची गोवर्धन पूजाच व्यवस्थ केलेल कोण मागीर अनेक तर्फेच गोपी एकल्या नंतर एकलं एक राक्षस वध केला लीला सांगून उत्तर दिसतांची. तानी म्हणतांची इंद्राक भय दुखून आमक दूर केलेला आणि पूतना तशी राक्षसीक उद्धार केलेला. तृणावर्त तशी राक्षसाक वध केलेलो आणि यमलार्जुना तसला हॉड वृक्षाक उद्धार केलेलो. वत्सासुर, व्योमासुर, बकासुर, अगासुर, कालिया सर्प, धेनुकासुरा आणि प्रलंबासुरा राक्षसांक मारलालन आज व्यवस्था केला. मागिरी रन्ना उज्जो गिल्ललो आणि कंसाल मनांतू आणि हृदयांतू भय उत्पन्न केलेलान आज व्यवस्था केला. अशी गोपी त्यांनी ಒಟ್ಟು जावनु श्री कृष्ण परमात्माला गुणगान करता संची. श्रील जीव गोस्वामी की जय. श्री प्रभुपाद की जय. गिरिपूजयं विहितकेन रचि सकरा पदमभयेन गिरिपूजयं विहितकेन भूतानिकसा निहातयेन गिरिपूजयं विहितकेन तृणवतनुदलनं येन गिरिपूजयं विहितकेन यमलार्जुना तरमुदकलियेन गिरिपूजयं विहितकेन वत्सबकासुरहननं गिरिपूजयं विहितकेन व्योमा अगसुरमरणं येन गिरिपूजयं विहितकेन कालियदमनं कालितमेन गिरिपूजयं विहितकेन हरप्रलम्बकशमनं येन गिरिपूजयं विहितकेन दावयुग्मं परिपितमेन गिरिपूजयं विहितकेन नश्यति कंसः सततं येन गिरिपूजयं विहितकेन हरप्रलम्बकशमनं येन गिरिपूजयं विहितकेन दावयुग्मं परिपितमेन गिरिपूजयं विहितकेन त्रस्यति कंसः सततं येन. श्रील जीव गोस्वामी की जय. श्रील प्रभुपाद की जय.
The Beatles band and एक member George Harrison मंके Grammy Award winner Ilan Chester Krishna Bhavnam Ratayano His Divine Grace Srila Prabhupada and Shishya Kallalasa Tangela Nava Shri Havi Prabhu Tangel album Symphony of Soul अंतु या भजन record केलेला असा तांतु दुकोनो ट्यून सिंग करू प्रयत्न केलेला कसले मिस्टेक जरा शाम करेंची हरे कृष्णा हरी बोल हरे कृष्णा संकीर्तन की जय राधिका तुमका मस्त धन्यवाद भारीच अनको नमके कीर्तन तुम्ही ऐकसिलेलं असं आता ಕೆಲವು ಅನೌನ್ಸ್ಮೆಂಟ್ असं फर्स्ट कसं म्हणाली बुक्स आर द बेसिस 2 more sessions to go chant and be happy his grace संत गोपेश्वर प्रभुजी आणि हर ग्रेस पूर्ण प्रेममयी माताजी फ्रायडे तुलांसूर असता मुखार सोनू डिमन्स इन वृंदावन ह्या लीलाचं सिरीज नेक्स्ट लीला अरिष्टासुर वध या 22 जानेवारी 7:30 PM and onwards India time असता तशीची पर एकादशी दिवसू मुखार सोचे 12th फेब्रुवारी एक एकादशी दिवसू सॅटर्डे सुमार 150 काही चढ ಒಟ್ಟು कोरनु भगवद्गीता सांगतल असा ती पुरा जणांना चढ संख्येर येऊन हंतु भाग्य कमंट तुमकां निमून घेता तशीची श्री श्री शिक्षाष्टकम फेब्रुवारी मंथ अंतू नवे सीरीज स्टार्ट जाता असं ह्या वीक डेज अंतू लेक 20 सेशन्स असता रजिस्ट्रेशन लिंक तुमका ग्रुपांत मेळटा हे आमगेले अनाउन्समेंट कोणाकी कसले क्वेश्चन्स असल्यारी निमगू येता हांगा आमगेल मस्तची एक्सपिरियन्स्ड प्रभुजी माताजी आणि आसाची त्यांनी तुमगेला क्वेश्चन्स आन्सर दिवचा प्रयत्न करतात कोणाकी कसले क्वेश्चन्स असवा कोणाकी कसले क्वेश्चन्स असल्यारी अनम्यूट करून तुम्ही निमगू येता एक चॅट बॉक्स घाले येता ओके कोणा कसले क्वेश्चन्स नाव म्हणून दिसता ओके सो आयच्या या एक सेशनाक केले तुमकां पुरा जणांक वय पुनरपी धन्यवाद म्हणून सांगता आनी चढ तुमकां देव प्रेरण दिवो आनी चढ तुमकां ओके एक क्वेश्चन आयला डिड राधा राणी एक्चुअली एक्झिस्ट आय हर्ड इट्स फॉल्स म्हणून वीणा गुप्ता हांणी नेमकी तशेंच कोणेय ह्या क्वेश्चनाक आन्सर दिवेत वा आमगेल्या ग्रुपार आशिल्ले कोणे एक आन्सर दिवेत वा हक्का हरे कृष्णा श्रीमती राधाराणीला हजी फूड कळल भागवत पुराण कोंकणी कळल सेशनाचे लिंक पेट्टोंद फुल डीटेल्स ಪ್ರಾಬಬ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ವಿಶ್ವರೂಪ್ ಪ್ರಭುಜಿ ಕಳ್ಳಲ್ ಸೆಷನ್ ಅಸ್ತೆ ತಂಗಲ್ತೆ ಲಿಂಕ್ ಪೆಟ್ಟೊಂದಿತ್ತ ಸರ್ ನಮ್ಮದೆಲ್ಲ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಅಂತ ಅಸ ಅದೆಲ್ಲ ಲಿಂಕ್ ಹತ್ತು ಗ್ರೂಪ್ ಆಗಲ್ತಾ ತಂತ ರೆಫರ್ ಕೊರಿಯತ್ ತುಮಕ ಇನ್ ಡೀಟೇಲ್ ಶ್ರೀಚಿ ಹಿಸ್ ಹೋಲಿನೆಸ್ ಭಕ್ತಿ पुरुषोत्तम स्वामी महाराजान 2 वॉल्यूम बुक बरयलेलं आसा श्रीमती राधाराणीला विषय तंतु इन डिटेल आसा तेवे एक क्वेश्चन आयलेलं असं why we should not eat onion and garlic on festival days म्हणून सांगून मोस्टली फेस्टिवल डेज मात्र या सर्वथा वर्ज जावन आशिल्ले तसले एक 2 वस्तू सो कोणे हक्का सूक्त जावन आशिल्ले तसले एक उत्तर दिवेत की ऑनियन गार्लिक म्हळ्यार ते एक राजसिक गुण आशिल्ले तसले वस्तू सो आम्ही कसं व्हॉट वी ईट इज व्हॉट वी बिकम म्हणून म्हणटा ती सो आमकां कसं जाऊ का म्हळ्यार फर्स्ट आमी आलोचन केल्यारी ताका समजावन आमगे फुडे आमी आलोचन करका पडटा सो आमकां भगवद्गीते देव म्हणटा त्रिगुणातीतो भवार्जुना म्हणून जाल्यार सात्विक गुण आशिल्ले तितल्या आमकां देवाल्या खंयचे एक कीर्तन श्रवण करून मन येतला सो ताका जावका जाल्यार मात्र आमी फुड घेवका म्हळ्यार आसता सो तशें जावन ऑनियन गार्लिक सर्वथा वर्ज्य फेस्टिवल डेज स्पेशली केल्यामुळे तसल्या दिवसांत आम्ही देवाला आराधना कीर्तना चढ करता ती सो विंगड कोणे कसं नाही हक्का ऍड करेत की ऑनियन गार्लिक म्हणून मात्र नाही की म्हणून त्याच्यान मोस्टली ऑनियन गार्लिक मात्र एक तसल एक वस्तू आशिल्ले आता आत्ता पळयल्यार काय आतां देवान वापस काय सांगल्यार पिझ्झा खावच्याना जें खावच्याना त्या खावच्याना म्हणून हॉट लिस्ट यात इट इज बेसिकली आमगे एनर्जी आमी कशी कॉन्सन्ट्रेट करता आमी
फोकस कसं नाही म्हणाला आमकां देवाक आराधन करून देवाला तकड वच्चे फोकस दिला रे त्यापर आमकां विंगड डायरेक्शन उरता आता एक गांवांत देखून कारकाळा देखून कोड्याला वतस म्हणटर जाल्यार रे आमी कारकाळा देखून कोड्याला वचचे वाटेर जमकल्यार मात्र थंय पावतात डेस्टिनेशनाक विंगड वाटेर जमकल्यार रे वच्चे पुरोचे दूर जावन वच्चे पुरोचे सो तशी काय सांगून आसचे पुरोचे हे आमगेले एनर्जी सेंटराक करेक्ट एनर्जी नाही देवाला सात्विक दान मुखार वचचे सात्विक दान मुखार वचचे आपास आपास डायवर्ट करता म्हणून सांगून आसचे पुरो Hare Krishna, and the one point one first point number 1, onion garlic, it comes under the tamogun category as per the scriptures 1. Point number 2, scientifically the specific items if you consume after consuming and the smell produce jata या जस्ट वन लाइनर जाम दिता आसा ताजे लिंक हिज ग्रेस अमरेंद्र प्रभु तंगेलानी हिज ग्रेस चैतन्य चरण प्रभु तंगेल दोग जण लिंक आसा इन डिटेल इन डिस्क्रिप्टिव जावनु तनी हाजे रीजन सांगिला आसा सायंटिफिक एज वेल एज स्पिरिच्युअल रीजन्स फ्रॉम द वैदिक स्क्रिप्चर्स बलराम किंकर प्रभु तुमका कसले ऐड करू की तंतु या विप्रसुदामा प्रभुजी रत्नभूषण प्रभुजी आसा हरे कृष्णा प्रभु तुमगेल परमिशन असल्यार एक सना पॉइंट यस प्रभुजी प्रभून सांगिल ना आता अमरेंद्र प्रभु लेक्चर तंतु प्रभु सांगत आसा इतु म्हण सांगल्यार आमी लसूण प्याज खत्ताय तरी मसल्यारी आमगेल भक्ती प्रोग्रेसांतू तोडो येतलो टाइम लागिंग येतले ते एक मेन पॉइंट त्यांनी सांगताय हरे कृष्णा प्रभु हरी बोल प्रभु जस्ट वन मोर पॉइंट है कि कसं ने आम्ही करताना कसं फेवरेबल असताची खातीर वचचुगा म्हणून अनुकूल असे संकल्प म्हळ्यार आम्ही भक्तीन प्रोग्रेस करता जाल्यार व्हॉट आर द फेवरेबल थिंग्स आता कसं ने आम्ही करियर परस्यू करतात म्हणले की फॉर एग्जांपल यू वांट टू बी चार्टर्ड अकाउंटंट्स then chartered accountants जाव केल्यार you will associate with chartered accountants कसं rules and regulations chartered accountancy कंची बुक्स वाचितात so you will create a favorable atmosphere so that you can succeed as a chartered accountant or any profession you want so amka bhaktin to can progress korka we will do all the things which are helping us to take us forward onion and garlic is not the end of it ki ha केल्यार everything is correct म्हणून ना it is a part of the thing आणि कसं कसं आमगेल खातीर फेवरेबल असं वी डू इट हांवें तू सांगल्या म्हणजे ते राजसिक आणि तामसिक असं गुण असता ती आणि कारण आमी भक्तीन प्रोग्रेस करता पळय कितलें आमगे लायफ सात्विक जाता तितलें आमकां त्या लायफस्टायलांतू फेवरेबल जाता मुखारसून वचचेक भगवद्गीतेंत क्लियरली सांगिल्लें आसा देवान की खंयची गुण सात्विक म्हळ्यार आतां आमकां खंय फ्लाय करता म्हण जाल्यार आम्ही फर्स्ट एअरपोर्टा वता ती मागीर थंय दोन प्लेन मेळटा आमकां डायरेक्टली आमगे घरा भायर ते कारा म्हणजे प्लेन येना करेक्ट सो त्यांची रिजनारी आम्ही केतना त्या सात्विक झोनांत वतात पळय दॅट इज लायक यू आर कमिंग एट द एअरपोर्ट थंय दोन तुमकां भक्तीच प्लेन मेळटा सो ते तामसिक गुण राजसिक गुण असल्यार वेन वी अवॉइड you create a favorable atmosphere to progress in bhakti mat bhakti by itself kanchana bandit na at any stage even if you are eating an onion and garlic अशी मन आसना जा की आता हरे कृष्णा जप देवा नामस्मरण करना कसं की ऑनियन गार्लिक खाता असं म्हणून ऑनियन गार्लिक सोड जाता हांव स्टार्ट करता ना ना यू कॅन स्टार्ट राईट नाव ऑनियन गार्लिक असो विंगड कसं नाही व्यसन कसं नाही असल्यार येना भक्ती इटसेल्फ विल प्युरिफाय अस सो वी डोंट हॅव टू बिकम व्हेरी टेन्स कसं की एक पण आम्ही भक्तीन तेत्तान पळय आम्ही रूल्स एंड रेग्युलेशन्स खातीर बंदीत जाता ती भक्तीन गेल्यार हें करू नाके तें करू नाके डोंट वरी टू मच अबाउट दॅट पार्ट भक्तीन तियाती नामस्मरण स्टार्ट करियाती वैष्णव संघान तियाती all these things will get solved by itself automatically over a period not to worry too much hari bol सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज म्हणला सो आणि विंगड अनेक क्वेश्चन आसा कसला फास्ट करका म्हणून उपवास उपवास म्हणटा ती फास्ट म्हणाल वर्ड ह्या ना कोणे हा कॅन्सर दिवचाक की
हरे कृष्णा. Fasting basically कसले करचे म्हळ्यार first point number 1 health, no doubt about it. Scriptural side सोडयाची. Intermittent fasting म्हळ्यार आशले भितर पॉप्युलर जावन आसता कालांत 16 hours, 8 hours, 10 hours खंयचे न्यूट्रिशन डॉक्टर्स आले चमकल्यारी तांणी ते सांगता आसताची. पुरातनांतू कालांतू एकादशी म्हळ्यार आशिल्ल्या एकादशी थेसू डिफरंट काइंड ऑफ फास्टिंग्स आसा. एक निर्जल जेवण करूं येता, दोनीचे फ्रुट्स मात्र जेवण करूं येता, तिन्नीचे कंदमूल जेवण करूं येता. जाल्यारी फास्टिंगांत एक्स्ट्रीम वताना ग्रेन्स टोटली अवॉइड करून फास्टिंगा करचे. आनी ते करतना फास्टिंग करचे आमगेले हेल्थ पॉइंट ऑफ व्यू सोडलेरी एक्चुअली देवाल उडगास काडचे खातीर चड देवाल उडगास काडचे खातीर फास्टिंग करचे म्हणून आसा. आमी तितले खावचे करचे उणी करतना देवाला आमगेले स्मरण देवाल बगेंतू छडोच खातीर फास्टिंग करचे. फुडली कालांतू तुमी पळोवचे पुरो राती न्हीद काणातील भजन चड जाता आनी तितले 24 hours नित्य देवाला स्मरण करचे तसो लासो म्हणाले ताजे खातीर ते खावची टायम ताय आमी देवा दिवचे म्हणाले समर्पण करचे खातीर फास्टिंग करचे. कोणाके ऐड करके जाल्यार ऐड करूं येता. रत्नभूषण प्रभुजी, बलराम किंकर प्रभु, विप्र सुदामा प्रभु. दिसता मी पुरे क्वेश्चन्स आन्सर केला. सो हाजेट आमी आमगेली या सेशन हांगा समाप्त करूया. तुमगे पुरे मलगड्याला परमिशन आवडटू हाजेक आमी मंगळ सांगया. श्री कृष्ण अर्पणमस्तु. ओवर टू यू मुरलीधर चरण प्रभु. हरे कृष्णा. सगळ्यांक धन्यवाद. आयचे सेशन आयल्याचे. आजी फर्स्ट सेशन जाल्लेलें आसा आमगेले डेमन्सन वृंदावनांतू. तांतू भारी लायक जावन ग्रेस अनंतराघव प्रभुजीन आमकां पोतना पदा विशय सांगिल्ले आसा, पोतना उद्दाराचे. ताजे नंतर हर ग्रेस राधिका भाव माताजीन भारी लायक कोण पोतना कवचा प्रसाईड केलेलो आसा आमगेल्या भक्ती खातीर, आमगेले भक्ती वाडोवचे खातीर. तदनंतर राधिकान गिरी पूजेयम कृष्णाला जीव गोस्वामीला कृष्णाक ग्लोरिफाय करचे. तेवे गोवर्धन लीलेंतू कोण वध केल्लेले म्हण गोवर्धन लीले कोण अरेंज केल्लेले म्हणून उत्तर दिलेले कशी पूरा राक्षसा हे राक्षसा मारलेले व्यक्ती केल्लेले म्हणून गोपीना सरळ जावन सांगताची कोणाक कृष्ण परमात्माक. कृष्ण परमात्मा म्हणून सांगच नाही, तक मारलेले व्यक्तीन केल्लेले, तृणावर्ता मारलेले व्यक्तीन केल्लेले, अरिष्टासुरा मारलेले व्यक्तीन केल्लेले, पूतना मारलेले व्यक्तीन केल्लेले म्हणून सांगून एक्सप्लेन करता आशिल्ले. त्यानंतर आजी भारी लायक जावन बामण बायल जावन आशिल्ले दीपक शेणाय प्रभू आणि निलिमा शेणाय माताजी तांणी एंकर करून आमकां प्रसन्न केल्लेलो आसा. तुम्ही पुरा आयचे सेशन अटेंड करून आमकां देवाल बगेंतू प्रार्थना केल्लेलो आसा. तेंची आयच्या सेशनाक आमकां विराम दिवया आनी येवची वारो अरिष्टासुर वध हरग्रेस जननी माताजी तांणी मंगळूर तकून जॉइन जाता आसाची. एस्ग्रेस गोविंद रामदास तांगेले धुव तांगेले मुखारविंदा तकून आमकां आयकुच्याक प्रयत्न करूया येवची वारा सेशनांतू. बॅक टू डेमन्स इन वृंदावन लीला. आयच्या सेशनाक हांगा नरसिंहा प्रणाम म्हणून सगळ्याक प्रार्थना करून सेशन कंप्लीट करूया. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायि हिरण्यकाशिपो रक्षः शिलतन्कानकालाय. एतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो. बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये.
तव कर कमल वरेण कामद्भुत शृंगम ललित हिरण्यकशिपु तनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद भक्त विघ्न विनाश नरसिंह देव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय तुमगेल पूरा परमिशन अस मंजलेरी आयची सेशन आका मैं विराम देवी आता वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, शिला प्रभुपाद की, समवेद भक्त वृंद की